سوال بندے کو پتہ یاد تو بھائی ہو حق بنتا ہے آپ کا، سوال کرنا حق بنتا ہے، بالکل ٹھیک بات ہے، لیکن سوال وہ کرے نا جو متعلقہ ہو، جس سے ہمیں کچھ لینا دینا ہو۔ کیا ہم سے قبر میں پوچھا جائے گا کہ بھائی حضرت عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کے بارے میں آپ نے کیوں نہیں پوچھا تھا، کس شریعت کے مطابق شادی کریں گے؟ بھی یا حشر میں یہ سوال ہونا ہے؟ مطلب بلا وجہ کی ایک بحث میں پڑ جانا جس کا کوئی مطلب نہیں ہے، کوئی تک نہیں بنتا، کوئی ضرورت نہیں ہے، تو یہ تو فضول ٹائم ضائع کرنے والی بات ہے نا۔ ہاں یہ بھی بات تو صحیح ہے، ویسے پتہ تو ہونا چاہیے انسان کو، علم تو ہونا اس سے یہ کیا لینا دینا، ہم نے کیا کرنا ہے اس سے پتہ کر کے؟ علم تو وہ حاصل کرے نا جو فائدہ مند ہو، جس کی ضرورت ہو ہمیں، جس کی ہمیں ضرورت ہی نہیں ہے، جس پنڈ نہیں جانا ادھر راہ کیوں پوچھی جاندے ہو؟ ہاں یہ تو بات صحیح ہے۔ مفتی صاحب انہوں نے دسن دے ایک بھائی، بات مفتی ہے صاحب آ گئے نے۔ عامر باقی بات نذیر بھائی، ایک بات ہے عامر اصول نذیر صاحب سر، آپ جی نے جی میں نے ایک چیز دیکھی ہے، کہا دیانیوں کو آپ صحیح طریقے سے جواب دیتے ہو، مان گیا ہوں اس چیز میں، ماشاءاللہ، اللہ آپ کو آپ عزت دے۔ مان بھی جائیں اور ساتھ ساتھ سیکھا بھی کریں، جیسے وہ کیسے جواب دیتے ہیں۔ نہیں ایک بات ہے، صرف ہمارا ایک بات کے اوپر ہے اختلاف، وہ ابھی میں نہیں بتا سکتا، وہ اختلاف ایک ہے بات ہے۔ امتی بن کے آنے کے بھائی بن کے نہیں نہیں نہیں، اپنا عمر بھائی مفتی صاحب آئے نے ادھر نہیں نہیں، وہ سمجھا اگر دینا آپ انہوں نے اپنی زبان دے۔ قاری جی صاحب جی اگر جی میں آپ نے ان کو کہا ہے وہاں جا کے کہ وہ امتی ہوں گے تو یہ کوئی غلط بات نہیں ہے، چونکہ ہمیں اللہ اور رسول نے بتایا نہیں ہے۔ اگر کوئی کسی قرآن پاک کی آیات سے یا کسی حدیث سے یہ استنباط کرتا ہے کہ ان کی حیثیت امتی کی ہوگی تو اس پہ کوئی اعتراض نہیں ہے، جی جی سر، میں نے کہا کہ مفتی صاحب نیچے آئے ہوئے لیکن نا، اس یہ کا اس تھوڑا کا سا کیا۔ اپنا فہم، اپنا خیال ہے، یہ کوئی اتھینٹک بات نہیں ہے، یہ جی کوئی مفتی قرآن صاحب حدیث نیچے کا آئے، حکم نہیں ہے۔ جی جی میں نے کہا مفتی صاحب اگر آپ نیچے آئے ہوئے ہیں۔ برداشت کر سکتے ہیں ان کے سوالوں کو آگے سے تو پھر آپ کہہ دیں کہ ہاں جی امتی ہیں، اگر نہیں برداشت کر سکتے تو اتنا بتائیں جتنا ہمیں اللہ رسول نے بتایا ہے بس۔ اچھا جی، قاری صاحب کیا بات کر رہے ہیں آپ، کوئی بتائیں ہمیں، میں تو ابھی السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ، استاد محترم، کیا حال جی چال ہے؟ وعلیکم السلام، الحمدللہ۔ سر جی کیسے مزاج ہیں؟ میں نہ بڑا سونا ہے، تینوں ویکھ کے تے ਉਂਝ ہی ہور سونا ہو جاندا ہے مزاج۔ واہ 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 واہ، میں تو فیئر اینڈ لولی ہویا جی پھر۔ اج میں مفتی صاحب پہلے دس رہا کہ کوئی شکار پھڑنا ہے تو میں جناب سو اچھا جانا سر جی، جی، اس دن اس دن میں سو گیا تو مفتی صاحب آج پتہ نہیں کس ٹائم گئے نے۔ اچھا نہیں شکار کوئی جدو گل نپیا جائے پھر سوئی دا نہیں ہوندا، پھر پیچھے بہ کے چھریاں وہ کانٹے تیز نہیں کرنے۔ اپنا نا ضیا بھائی، اس ٹائم تو پتہ تھے ٹائم بڑا ہو گیا ہوندا ہے۔ اچھا قاری صاحب نہ تھوڑی جی ہیلو ہائی کر لیے، چلو شکار کرو تے جدو کرو بہت لبے ٹائم گا تے ہے، بہت ٹائم۔ جڑے آئے نے مولویوں نے چنگا کام پھڑیا وا، مرزئی تڑے کوئی چڑھدا نہیں، اپنے بندے پھڑ کے دے نال لگے السلام ہوندے کچھ۔ علیکم مفتی صاحب۔ خیر ہے اپنے بھی تے اپنیاں نوں بھی تے ہن کوئی دسنا جے کہ نہیں دسنا۔ ہن ہاں ویکھو دسنا چاہیے، دسنا وہ چاہیے، ایک بندہ ایک کوئی سوال بھی لے بات۔ کے آیا وے تے انہوں ہن بغیر جواب دتیا تسی ٹورو گے تے وہ شکوا تے شکایت ہو جائے گی انہوں نے کہ بھائی لے مینوں تے کوئی پیٹے نہیں پائی نا گل۔ جی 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 سر جی تسی میں نے دسا یہ کہ کیڑی شریعت دے مطابق نکاح پڑھن گے، اگوں پھر وہ مولوی دا بھی تو پوچھن گے بھی کیڑے کوئی مولوی نے نہیں کوئی پڑھانا، نہیں، حق حضرت مار عیسیٰ کھلا دی ہے۔ شریعت مان لو یا نبی کریم صلی اللہ علیہ وسلم دی شریعت مان لو، سوال تے اے وے کہ کیا انہاں دی شریعت یا حضور دی شریعت چ کوئی ایسا بھی نکاح دا طریقہ ہے کہ جڑا حرام ہوئے؟ سوال تے اے وے نا بھئی، یہ کوئی گل ہے وے کہ تسی جواب تے بہرحال انہاں نوں دے چھڑیا وے، قاری صاحب نوں بہترین جواب دتا وے۔ اس چیز نال کوئی غرض نہیں ہے۔ اچھا میں اردو میں بات کرتا ہوں، وہ پھر جب یوٹیوب پہ جاتی ہے نا لائیو تو لوگ پھر کہتے ہیں کہ آپ نا اردو میں بات کیا کریں، بیچ میں انڈین لوگ ہوتے ہیں ان کو پنجابی سمجھ نہیں آتی، تو ہم چونکہ اپنی ہر براڈ کو ریکارڈ کرتے ہیں اور ریکارڈنگ جو ہے نا وہ محفوظ رہتی ہے، ٹھیک ہے؟ تو اچھا گزارش یہ ہے کہ سوال یہ نہیں ہے کہ عیسیٰ علیہ السلام کیا کریں گے کیا نہیں کریں گے، سوال یہ ہے کہ پورا پنڈ بھی مر جائے تے مراسی جڑا وے او کنجے لمبردار بنے گا۔ سوال تو یہ ہے، سوال یہ ہے۔ قادیانیوں کا یہ طریقہ کار ہوتا ہے کہ وہ ہوا ادھر کی چلے ادھر کی چلے، عیسیٰ کو زندہ ثابت کر کے دکھا دو
हम बात करते हैं जी मिर्जा कादियानी जानी था, तो कादियानी आगे से कहता नहीं नहीं ईसा को जिंदा साबित करके दिखा दो। हम कहते हैं वो शराबी था, शराबें पीता था। नहीं नहीं तो छोड़ यार, शराबों को छोड़, ईसा को ना जिंदा साबित करके दिखा दे। यार बात हम कोई और कर रहे हैं। सवाल यहाँ पर ये है कि कारी साहब आपसे उन्होंने सवाल अगर किया है तो आपको क्या हक नहीं है कि आप भी सवाल कर सकें? क्या आप भी कोई इतराज कर सकें? कि आपने सिर्फ उधर से एक सवाल उठाना है और उठा करके आपने अपने मुसलमान भाइयों के पास लेके जाना है। भाई आपको भी तो इख्तियार है ना, जैसे उसने एक सवाल किया आप भी एक सवाल करें। बराबरी के हक के ऊपर आप बात करें, जरूर करें। अब होगा ये कि मैं तो आपको आपके सवाल का जवाब दे दूंगा, ठीक हो गया, आप मुतमिन भी हो जाएंगे। लेकिन जो हमारा सवाल है या जो हमारे ज़हन में सवालात हैं उनके जवाब किधर गए? हमारी तशन्नुगी तो वहीं की वहीं रही ना। एक सवाल कारी साहब आप ले आए कादियानियों का उठा के, एक आमर नज़ीर उठा के ले आए, एक ये अहमद अली बैठा है वो ले आए, एक मलक कैसर बैठा है वो उठा के ले आए। ये 5 सवालों के जवाब तो मैं दे देता हूं, लेकिन मेरे जो कादियानियों के ऊपर सवाल आते वो किधर गए? मेरे 5 सवाल थे। मुफ्ती कारी साहब जी जी, मैं गुजारिश करना चाहता हूँ, अल्हम्दुलिल्लाह मैं बरेलवी हूँ, मैं लानत बहता हूँ कादियानी के ऊपर। अगर इससे नहीं ज्यादा देखिए, पहली बात मैं ये है पक्का कारी साहब, माशाल्लाह अहले यहाँ पे सुन्नत ज्यादती हूँ। कर रहे हैं आप, यहाँ नहीं पे आप यहाँ पे ज्यादती कर रहे जी हैं। जी, यहाँ पे हम उनका सवाल सवाल जहाँ नहीं, जब हमें तक आपने इसलिए सवाल किया हम अपने तो पास ठीक है। इस देखिए एक मिनट इस सुन तो ब्रॉड लेना, के ऊपर हम आते हैं, सुन तो हमारा लेना। एक आप ही यहाँ मकसद पे है, यहाँ पे पॉइंट यहाँ पे आप ज्यादती कर रहे हैं ना, यहाँ पे ज्यादती कर रहे हैं आप। सुन ले जरा, देखिए कभी भी मुझ समेत हमारे दीगर आमिर नजीर और जिया रसूल की तो मैं कसम देता हूं, बकाया का मुझे पता नहीं है, कभी हमने आने वाले बंदे से पूछा हो हाँ भाई तू भाभी है, देवबंदी है, शिया है, सुन्नी है, कौन है तू बता? कभी पूछा हो? कभी पूछा हो? हाँ पूछते हैं, हम कादियानियों से जरूर पूछते हैं कि हाँ कादियानियों के अंदर से तेरा कौन सा फिरका है, कि तू वो खलीफा 2 नंबर वाले फिरके का है, लोरी फिरके का है, वो सुल्तानी फिरके का है, ताहर नसीमी फिरके का है, अब्दुल गफार जंबा फिरके का, कौन से फिरके का है? वो जरूर पूछते हैं। तो यहां पे आप ज्यादती कर रहे हैं। अब होता ये है कि हमें कोई साइल से हमें कोई गर्ज नहीं है कि वो सुन्नी है, शिया है, वहाबी है, देवबंदी है, वो कोई भी है, हमें कोई इससे लेना देना नहीं है। हाँ जब आप हमारे इस्लाम के जो मेजर अकायद हैं, जो जरूरियात दीनी है, उसके ऊपर जब अटैक करेंगे और उसकी कोई करेंगे, आप मुखालफत करेंगे, तो फिर जरूर हम आपको फिर वैसा ही सलूक आपके साथ करेंगे जैसा हम कादियानियों और दीगर काफरों के साथ करते हैं। अभी तक तो सवाल था, वो सवाल था, बस ठीक है। यहां पे आपने ज्यादती किया जी, मैं बरेलवी हूं, मैं भाभी हूं, मैं देवबंदी हूं, तो मेरा दादा देवबंदी था तो परदादा भाभी था, ये भी तो पूछा ही नहीं है, ये तो बात ही नहीं ना हो रही। अब होगा क्या, इसका नुकसान क्या होगा, और क्यों मैं इतना अतावला हो रहा हूं, और क्यों मैं इसके ऊपर इतनी जिरा कर रहा हूं? वो इसलिए कर रहा हूं कि देखे बशरी तकाजों के मुताबिक आपसे कोई गलती होगी तो अब मलामत करने वाले लोग बरेलवियों को मलामत करेंगे कि देखो जी बरेलवी ऐसे होते हैं। कि बंदा कह रहा था मैं बरेलवी हूं, बंदा कह रहा था मैं भाभी हूं, उसने कहा मैं भाभी अहलेदीस हूं, मेरा दादे परदादे अहलेदीस है, गलती अलग वो कर रहा है। लान तान होनी तो उस बंदे की चाहिए, लेकिन लोग क्या करेंगे कि उसके उस मकतबे फिक्र या उसके फिरके या उसके ग्रोह या उसके मसलक को अटैक करेंगे, उस बंदे को बीच में स्किप कर देंगे कि नहीं ये तो खैर है, हाँ इसके फिरके को पकड़ती है कि ये सारे ही ऐसे होते हैं। ये बातें है ना, तो एहतियात जरूरी है। मेहरबानी मैं रिक्वेस्ट करता हूं कि ये गलती अभी तो ये आइंदा कभी ना करिएगा, ठीक है जी। रही बात जहां तक आपका सवाल है, तो ये सवालात
یہ سوالات ہمارے کوئی اتنے کوئی پیش نظر نہیں ہے. اس کا جواب آپ کو اول تو دے دیا زیار رسول نے کہ قبر کے اندر ہم سے یہ پوچھے ہی نہیں جانا بھائی. ہاں جی دسو جی عیسیٰ علیہ السلام کیا کھاتے تھے, کیا پیتے تھے, کنے ویاہ کیتے تھے, بچے کنے ہوئے, ہاں انہوں دی جڑی زوجہ سی وہ کیڑے فرقے دی ہوئے گی. یہ تو سوال ہی نہیں ہونے ہم سے. یہ سوالات قادیانیوں کے بنائے ہوئے ہیں, اور اگر جب قادیانیوں کے بنائے ہوئے ہیں تو یقینی سی بات ہے ہم بھی حق رکھتے ہیں کہ قادیانیوں سے پھر سوال کریں کہ مرزا غلام قادیانی کہتا ہے. اب یہ بھی نوٹ کریے گا, یہ آپ نے قادیانیوں سے جا کے پوچھنا ہے. اگر آپ ان کا ایک سوال لے کے آئے ہمارے پاس تو ہمارا بھی ایک سوال ان کے پاس لے کے جائیے. حوالہ نوٹ کر لے, آپ کو ضرورت پیش آئے گی. روحانی خزائن جلد 8 ہے, صفحہ 68 68 68 اور 69, 2 صفحے یاد رکھ لیں, جلد 8 ہے. مرزا قادیانی کہتا ہے حاذا ہوا موسیٰ فت اللہ الذی اشار اللہ فی کتابہ الی حیاتہ وفرض علینا ان نؤمن بانہ حی فی السماء ولم یمت ولیس من المیتین. کہتا ہے, خود ہی ترجمہ کرتا ہے, کہتا ہے وہی موسیٰ مرد خدا ہے جس کی نسبت قرآن میں اشارہ ہے کہ وہ زندہ ہے, اور ہم پر فرض ہو گیا ہے کہ ہم اس بات پر ایمان لائیں کہ وہ زندہ آسمان میں موجود ہے اور مردوں میں سے نہیں. واہ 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 واہ, کیا بات ہے. مرزا قادیانی کہتا ہے کہ حضرت موسیٰ علیہ السلام زندہ آسمان پر موجود ہے, اور قرآن شریف میں لکھا ہوا ہے, اشارہ موجود ہے کہ وہ زندہ ہے, وہ مردہ نہیں ہے. وہ آسمانوں میں زندہ ہے, مردوں میں بالکل ہے ہی نہیں. اور لم یمت کا اس نے ترجمہ کیا ہی نہیں ہے. ترجمے کے اندر یہ غلطی مرزا قادیانی نے کی ہے, لم یمت کا ترجمہ نہیں کیا. وہ کھائے پی گئے, شاید اس ٹائم پتہ نہیں نشے میں تھا مرزا قادیانی, جب ترجمہ لکھ رہا تھا نا تو نشے میں تھا, نشے میں ٹون تھا. وہ ٹانک وائن یا پورٹ وائن پی ہوئی تھی اس نے, تو لم یمت اس کو سمجھ ہی نہیں آئی کہ اس کا ترجمہ کیا ہے. وہ لکھ تو بیٹھا تھا عربی, لیکن اس کو ترجمہ کرنا بھول گیا کہ اس کا ترجمہ بھی کرنا ہے کہ نہیں کرنا. وہ ہو سکتا ہے ترجمہ انہوں نے نکالا ہو بیچ میں بعد والوں نے. چلو طویلی یہ تو قادیانی ہی ہمیں بتائیں گے نا. اچھا اب یہاں پہ یہ سوال لے جائیں قاری صاحب, قاری لکھا ہوا ہے, قاری خالد, کیا لکھا ہے, قاری خود, قاری خود خدا بخش. قاری خدا بخش, اچھا قاری خدا بخش. وہ پورا اصل میں نہیں نظر آ رہا تھا. مجھے لگا شاید. اچھا جی, تو قاری خدا بخش صاحب یہ سوال آپ نے قادیانیوں سے کرنا ہے کہ وہ یار وہ قرآن کی آیت چاہیے کہ جس کے اندر یہ لکھا ہو کہ حضرت موسیٰ علیہ السلام زندہ آسمان پر موجود ہیں. تو آپ نے کہنا ہے کہ مولوی صاحب سے جا کے میں نے آپ لوگوں کا سوال کیا تھا کہ وہ نکاح کس شریعت کے مطابق کریں گے, تو انہوں نے کہا ہے کہ وہ جو آیت ہے نا حضرت موسیٰ والی, اس آیت کی اگلی آیت میں لکھا ہوا ہے کہ وہ نکاح کس جناب شریعت کے مطابق کریں گے. تو وہ آیت مجھے چاہیے. تو یہ آیت آپ جب لے آئیں گے نا تو انشاءاللہ اس کی اگلی آیت میں ہم آپ کو دکھا دیں گے کہ حضرت عیسیٰ علیہ السلام کسی شریعت کے مطابق نکاح کریں گے. یہ الزامی جواب ہے. بہرحال تو حقیقی میں نے عرض کر دی ہے کہ وہ کسی بھی شریعت کے مطابق کریں, بھلے اپنی شریعت کے مطابق یا شریعت محمدیہ کے مطابق کریں, اس سے کوئی فرق نہیں پڑتا. کیا آپ کیا یہ کہنا چاہ رہے ہیں, آپ نہیں بلکہ قادیانی, کیا قادیانی یہ کہنا چاہتے ہیں کہ شریعت محمدیہ کے جو نکاح ہوتے, شریعت موسوی کے جو نکاح ہوتے تھے وہ حرام ہوتے تھے معاذ اللہ ہے؟ کیا یہ کہنا چاہ رہے ہیں کیا وہ معاذ اللہ کوئی زنا کر کرتے رہے؟ کیا یہ شریعت محمدیہ نے کوئی نکاح کا ضابطہ بدل دیے؟ ایسا نہیں ہے, ایسا نہیں ہے. ٹھیک ہے جی. تو جی سر جی ایک معلوماتی سوال آپ سے پوچھنا ہے کہ آج اب بھی جو مسلمان اور کرسچن خاتون کے ساتھ اگر کوئی مسلمان شادی کرتا ہے اس کا کیا نکاح کا طریقہ کار ہوتا ہے؟ یہ مجھے واقعی علم نہیں ہے سر. نہیں, نکاح کا طریقہ تو یہی ہے کہ گواہوں کے مابین ایجاب و قبول کر لیا جائے.
ٹھیک ہے شریعت محمدیہ نے جو میں طریقہ نے کار شاید بنایا۔ کسی ترکی کے سیریز میں دیکھا تھا کہ وہ مسلمان اپنے حساب سے وہ اپنے جو بھی ضروریات ہیں وہ کرتی ہیں اور کرسچن خاتون اپنے حساب سے کرتی ہے، اس طرح ہوتا ہے نکاح؟ نہیں ایسا نہیں ہے، ایسا نہیں ہے، دیکھیں شریعت کا ضابطہ ہے کہ کوئی بھی نان مسلم مسلم ہوتا ہے تو کبھی آپ نے سنا کبھی کسی مولوی مفتی عالم دین نے کوئی فتویٰ دیا ہو، کسی فقہ کا یہ فتویٰ ہو کہ جناب کوئی کوئی غیر مسلم بھلے وہ کوئی بھی تھا، ہندو تھا، سکھ تھا، عیسائی تھا، یہودی تھا، وہ کچھ بھی تھا، تو وہ جناب جب مسلمان ہوئے تو لہذا جی وہ حکم یہ لگا دے کہ وہ صاحب کا جو تمہارے بچے پیدا ہو چکے وہ حرامی ہیں، یا مطلب تمہارا نکاح نہیں ہوا، چلو جی اب دوبارہ سے نکاح کرو۔ ہاں تجدید نہیں، نکاح ایسا کا تو نہیں۔ ویسے علماء کرام کہتے تجدید نکاح کر لیا جائے، نہیں، اچھا وہ تو یہ ہے ایک الگ تجدید، معاملہ یہ کوئی فرض ہے، واجب جی وہ تو ایک الگ یا چیز ہے۔ بھائی، میں پوچھ رہا تھا کہ کرسچن خاتون سے اگر مسلمان شادی کرتا ہے تو یا بھائی ہاں، بریو کیا لیڈر صاحب کرسچن خاتون سے شادی وہ تو مسلمان طریقے سے ہی ہوگا نا، جب مرد مسلمان ہے تو مسلمان طریقے مسلمان سے ہی تو ہوگا۔ ٹھیک ہے، مسلمان تو اسی سے کرے گا۔ چلے میں مزید اس میں یا بھائی بریو لیڈر صاحب سے آپ کی ہے ملاقات؟ بریو لیڈر یہ دیکھیے تھلے آ عمران بیٹھا خان کی، جی، ہاں میرے جی، تھلے ہاں جی، یہ براڈوں پہ ملاقات ہوتی رہی تھی، شاہ صاحب سے گفتگو ان کی کرائے جی، سر جی یا تھلے کا آیا جی بریو لیڈر، انہوں نے تو ذرا تھوڑا جہا فرولو۔ ہاں جی پتہ نہیں کون ہے جی، ہاں نہیں جی بھائی وہ جی سوال کون ہو پوچھنا تسی؟ چاہتے ہیں، وہ سوال پوچھنا چاہتے اچھا ہیں جی پوچھ جی۔ لو جی۔ میں الحمدللہ مسلمان ہوں۔ ہاں جی وہ بھی لیکن ویٹ پیٹرن ہے۔ آپ کیا؟ سوال کریں گے تو ہمیں خود سمجھ آ جائے گی۔ دیکھیں وہ اوپر جو بیٹھے تھے بریلوی صاحب، تو نہ ہی تو ان سے ہم نے پوچھا کہ آپ بریلوی ہیں کہ نہیں، نہ ہی آپ سے پوچھا کہ آپ مسلمان ہیں کہ نہیں۔ بھائی آپ لوگ خود ہی بتا کے مشکوک کر لیتی ہیں آپ لوگ۔ نہیں یہ سوال کسی جب نے کریں گے نا پوچھا ہمیں ہے۔ خود سمجھ آ جائے گی آپ کیا ہیں۔ آپ کا سوال سب کچھ ہمیں بتا دیتا ہے، آپ کا ایک کمنٹ ہمیں سب کچھ بتا دیتا ہے بندہ کیا ہے۔ کریں آپ سوال کریں، بقایا بات چھوڑیں جی۔ اچھا سوال یہ ہے کہ یہ جو قوم لوط کا فعل ہے، اگر اس کا کوئی مرتکب ہوا ہو، ہاں سزا بھی نہ پائی ہو تو چھپ گیا ہو، بھاگ گیا ہو، اور پھر وہ دین کا پرچار کرے، اسلامی باتیں بتائے، تو ہاں کیا ایسے شخص کے پیچھے نماز پڑھنا جائز ہے، یا اس کی باتوں پر عمل کیا جا سکتا ہے جب تک کہ اس اوہے، نے سزا بھی نہ بھگتی ہو؟ تو حرام ہے کیا حرام ہے اس کو نہیں چاہیے یار، کہ وہ ایک جا منٹ کے اور نہ عدالت پھر بیچ میں کوئی بولے جی۔ سر جی ایسے شخص کو تو کئی لوگ مسیح موعود ماننے ہوئے ہیں۔ یار ایک منٹ ہے یار، یار تو کون بھی مسیح موعود مانے ہوئے ہیں بتائیں نا۔ یار ایک منٹ مینوں گل کرتے لین دے تھوڑی جی، تھوڑی گل ٹر تے لین دی ہوندی ہے بس، ایویں ہی نا بس، ساڈے منڈے بھی ہے نا بس۔ اچھا جی بریو صاحب، بالکل حرام ہے جناب یہ۔ اچھا ہاں تو آپ اس کے بارے میں کوئی ایسی باتیں نہیں بتاتے؟ دیکھیں یہ جو پاکستان میں جی ہو میں رہا ہے، بتاتا ہوں جی میں بتاتا ہوں۔ یہ اب آپ دیکھیں نا، سوال میں سنیں، آپ نے دیکھیں فرمایا ہے تو آپ نے اتنی پیار محبت سے کہا جی اس بارے میں بھی بچے بازی کے بارے، قوم نہیں لوط کے ایسے بارے ہمیں کچھ ٹال کر کے بتائیں۔ میں نے بچہ نہیں کہا، میں تو نے اشارے اب ڈکے تو ٹکے بتانا الفاظ ضروری میں ہو کہا۔ گیا نا، اب تو بتانا میرا پڑے گا مقصد جی۔ بتانا تھا کیونکہ نیچے بچے بھی ہوتے ہیں، جی میں عورتیں بھی بتاتا ہوتے ہوں ہیں، ہم ہوں سب کی رسپیکٹ بچے بازی، کرتے ہیں۔ جی بچے بازی کے بتاتا ہوں۔ آپ نے دیکھ کے خواہش کا اظہار کیا ہے کہ آپ اس بارے کیوں نہیں بتاتے، تو بتاتا ہوں میں، آپ تھوڑا سن تو لیں، تھوڑا سن لیں۔ اچھا یہ کتاب ایک ہے، کتاب ہے جناب مرکات الیقین فی حیاتی نور الدین، اور اچھا اس کا صفحہ نمبر 80 ہے اور 81۔ ہوا یہ تھا کہ قادیانیوں کا پہلا خلیفہ حکیم نور الدین، وہ جناب جس جامعہ میں پڑھاتا تھا، مدرسے کے اندر، قادیانی مدرسے کے اندر، تو اس کا ایک یار تھا، یعنی اس کا طالب علم یار۔ بھائی میں سوال کیا پوچھا، آپ جی پیچھے چلے گئے 130 جی سال پیچھے۔ اتری او ہو، اس میں بارے نے میں بتا رہا ہوں، موجودہ بچے دور بازی کا کے بارے، سوال پوچھا ہے، آج کے جو بچے ملا بازی کے مولوی بارے میں کرتے بتا ہیں، رہا ہوں، سن تو لینا، وہی تھوڑا تو میں تحمل کہہ تو رہا ہوں نا، رکھے۔ جو آج کے ملا مولوی کرتے وہ تو گزر ہاں گئے، ان کو آج کے سزا نہیں، مل گئی۔ پرانوں کی پہلے بات کر لے، ان پھر کا معاملہ آج تو والوں اللہ کی کے کر۔ ساتھ ہے، ان کو سزا ملے گی یا وہ ان کی روح جنت میں ہے یا دوزخ میں ہے، وہ اللہ بالکل کا ٹھیک ہے، معاملہ آپ تھوڑا سا ہے۔ صبر آپ کریں، کے لیے وہ تحمل کریں، دیکھیں، ہمیں آپ ایک جو جواب تو دینے بخاری دینا۔ شریف کی حدیث ہے کہ جو لوگ گزر گئے ان کو برا ملامت کہو۔ اور میں حدیث آپ سناتا ہوں آپ کو، آپ اس میں حدیث کی حدیث سناتا ہوں مخالفت آپ کر
कर रहे हो मेरे सामने, इस भाई हदीस थोड़ा की सा आप मुझे मुखालफत कर बोलने रहे हो। तो देना, थोड़ा सा मेहरबानी आपने करेंगे मुझसे आप। बात ही दूसरी तरफ ले गए ना। ओ भाई बोलने तो दे मियाँ, बोलने तो दें आप, बोल जरा रहे हो, देखें। लेकिन जो सवाल पूछा वो नहीं आप जी जवाब बिल्कुल देते। आपका सवाल का जवाब देता हूँ, बोलने दें मुझे, मेहरबानी मेहरबानी मेहरबानी। अच्छा जी, ये इबारत चलो मैं ज्यादा तमहीद नहीं बांधता, इबारत ही सुना देता हूँ। दूसरी बात जो रामपुर में बड़ी अजीब नजर आई ये थी कि एक तालिब इल्म मेरे दोस्त थे, ये हकीम नूरुद्दीन कह रहे, एक तालिब इल्म मेरे दोस्त थे, वो पढ़ने में कुछ सुस्त हो गए। नूरुद्दीन के बारे में सवाल मैंने नहीं पूछा उनसे भाई। वजह दरियाफ्त की तो कहा कि मैं एक हसीन लड़के पर आशिक हो गया हूं। वो तालिब इल्म हकीम नूरुद्दीन का कहने लगा कि मैं एक लड़के के ऊपर क्या हो गया हूं, आशिक हो गया हूं। बदू उसके देखे दिल था। इसलिए आपसे कोई और उसको जाके कहने लगा कि मेरा लड़का, मेरा यार, मेरा दोस्त ये तुम्हारे ऊपर आशिक हो गया है, इसलिए इसलिए इनसे पढ़ने में मेहनत नहीं होती, और मेरी ये ख्वाहिश है कि इनके पढ़ने का हर्ज ना हो, लिहाजा मैं इनकी सिफारिश करता हूं कि ये असर के बाद आपके पास आ जाया करेंगे और शाम तक आपकी दुकान पर बैठकर मगरब के वक्त उठकर चले जाया करेंगे। आप मेरी सिफारिश से इस बात को मंजूर कर लें। मेरी इस जुरत पर उस शरीफ लड़के को बड़ा ही ताज्जुब हुआ और फिर कहा कि बहुत अच्छा, आ जाया करें। इससे मालूम हुआ कि जो शख्स लिल्ला फिल्ला काम करता है खुदा ताला उसमें जरूर बरकत देता है। बच्चेबाजी को वो कह रहा है हकीम नूरा कि भाई ये लिल्ला फिल्ला काम होता है और हमारी इस बच्चेबाजी में बड़ी बरकत होगी। अब हदीस आपने कहा था कि हदीस सुनाए लोगों को, तो बिल्कुल मैं आपको हदीस सुनाता हूँ। अब मैंने वादा भी किया था कि मैं आपको हदीस सुनाऊंगा, तो तवज्जो से अब हदीस सुन लें। किताब का नाम है अल फिरदौस बि मासूर अल खिताब अल जुज़्ज़ु सानी दारुल कुतुबुल इल्मिया, सफ़ा नंबर 315, हदीस नंबर 3425। हदीस है सयकूनु फी आखिरी ज़मानी अक़वामुन, आखिरी ज़माने में कुर्बे क़यामत में कुछ ऐसे लोग होंगे युकालु लहुमुल लवातियून, और उनको लूती कहा जाएगा, उनको लूती कहा जाएगा। अला सलासाती असनाफिन, उनकी 3 किस्में होंगी उन लूतियों की। अब सुनते जाइएगा और शर्माते भी जाइएगा खामोशी से। पहली किस्म ये है फासिनाफुन, पहली किस्म ये है यंजुरूना व यतकल्लमूना, कि वो अमरद बेरीश बच्चे, छोटे छोटे बच्चे, मदरसों के बच्चे, उनको देखना और उनसे कलाम करना पसंद करेंगे। यंजुरूना व यतकल्लमून, उनको देखना, उनके खदौखाल को देखना और उनसे कलाम करना, उनसे बातें करना पसंद करेंगे, उनको भी लूती कहा जाएगा। फासिनाफुन, दूसरी सिनफ वो होगी युसाफाहूना व युआनाकूना, कि वो उनसे मुसाफा करना और गले जफ्फियां लगाना पसंद करेंगे। हाँ, उनसे चिपटना, उनसे मुलाकातें करना पसंद, उनको भी लूती कहा जाएगा। 2 किस्में हो गई। वासिनाफुन, और तीसरी किस्म है यामलूना जालिकल अमल, और वो लूतियों वाला जो कौमे लूत जो अमल करती थी, हम जिन्स परस्ती, वो वाला अमल करेंगे तो उनको भी लूती कहा जाएगा। आगे है फलानतुल्लाहि अलैहिम इल्ला अन यतूबू व यनूबू, अल्लाह ने इन सब के ऊपर लानत की है, इन तीनों किस्मों के ऊपर लानत की है, इन लूतियों के ऊपर लानत की है, मगर वो कि जो तौबा कर ले और अपने काम से फिर जाए। हदीस भी मैंने कहा था, हदीस भी आपको सुना दी। अब ये बच्चा जो आशिक हो गया था
दूसरे लड़के के ऊपर, तो इस उस्ताद को हकीम नूरे को चाहिए ये था कि उसको मुर्गा बना देता, उसके पछवाड़े पर 2 लित्तर लगाता और उसको कहता बगैरत के बच्चे तूने हजरत मसीह मऊद वाले काम पकड़ लिए हैं, ये तू क्या काम कर रहा है जी। नहीं, उसको शर्म नहीं आई, वो हिम्मत करके उसको ले गया साथ और उस लड़के के पास कि जिसके ऊपर ये आशक हुआ था। तो उसने तो पहले इसकी लंबी लंबी दाढ़ी देख के, 2 गज की दाढ़ी तो 5 फुट की पग को देख के वो हैरान और परेशान हो गया वो बच्चा, और ऊपर से लेके नीचे तक उसने उसको देखा है कि ये बंदा क्या है, ये कैसी बात कर रहा है। वो लिखा हुआ है, हाँ जी। इस शरीफ लड़के को बड़ा ही ताज्जुब हुआ, तो आखिर मजबूर हो के उसने कहा जी अच्छा जी ठीक है जी। तो आप देखें कि आपने कहा था मुझे अभी कि ऐसे मौजूआत के ऊपर भी थोड़ी सी बात किया करें, तो जरूर जनाब हम बात करते हैं, थोड़ा सा और भी इसके ऊपर बात कर लेते हैं। अभी थोड़ी बात हुई, अभी थोड़ी बात हुई है, अभी थोड़ी बात हुई है, मैं कह रहा हूँ यार अभी थोड़ी बात हुई है, थोड़ा जा सुनो तो सही ना, हवाले तो भी सुनो। ये किताब है, किताब का नाम है इस्लामी कुर्बानी और लिखने वाला है कादी यार मोहम्मद साहब BOL प्लेडर। ये वही कादी यार मोहम्मद साहब है जो कि कादियानियों के 2 नंबर खलीफा, जिसने अपनी बेटी के साथ जना किया था, बशीरुद्दीन महमूद, उसके उस्ताद हैं ये कादी यार मोहम्मद साहब। अच्छा, ये कादी यार मोहम्मद साहब वो ही हैं कि जो जनाब इनको बच्चेबाजी की आदत थी, तो इनको जामिया अहमदिया के अंदर सिफारिश की थी खुद हकीम नूरुद्दीन ने कि इसको जामिया के अंदर टीचर रख लो जी। तो हजरत मसीह साहब ने फिर मुस्कुरा के कहा था चलो कोई नहीं रख लो, खैर मेरे। बच्चेबाजी की भी आदत थी और बुड्ढेबाजी की भी थी। हाँ, बुड्ढेबाजी का तो वो हवाला मैं देने लगा हूं ना अभी। वो भाई क्यों गुनहगार हो रही है। अच्छा जी, इस्लामी कुर्बानी सफा 12 के ऊपर यही कादी यार मोहम्मद साहब लिखते हैं आपके मसीह साहब के मुतल्लक कि जैसा कि हजरत मसीह मऊद ने एक मौका पर अपनी हालत ये जाहिर फरमाई है कि कशफ की हालत आप पर इस तरह तारी हुई कि गोया हजरत मसीह मऊद साहब औरत बन गए हैं और जल्लाश ने रजूलियत की ताकत का इजहार फरमाया। और आगे लिखा हुआ है जी, समझने वाले के लिए इशारा ही काफी है, समझने वाले के लिए इशारा ही काफी है। जलाश भी लूटी सी सर जी? हाँ जी, जलाश ने इज्जत लूट ली ना हजरत मसीह साहब। ये लूटी सी जलाश भी बहुत बड़ा जनाब। अच्छा, ये भी बुढ़े बास। अच्छा, वो जो मैंने कहा था कि कादी यार मोहम्मद को मदरसे में रखने की सिफारिश की थी हकीम नूरुद्दीन ने, इसका हवाला नोट कर ले, सीरतुल मेहदी जिल्द अव्वल है, सफा 335 और 336 है, और कादियानियों की हदीस नंबर 363 है, जाके देख लें। ये वही कादी यार मोहम्मद है जिसके बारे में मैंने कहा है कि ये बशीरुद्दीन महमूद 2 नंबर खलीफा कादियानियों का, उसका ये उस्ताद था। इसको अगर आपने देखना है हवाला तो तारीख अहमदियत जिल्द 4 सफा 32 असातिज़ा इकराम की लिस्ट के अंदर देख लें, 8वां उस्ताद कादी यार मोहम्मद साहब प्लेडर ही हैं। हाँ जी। अच्छा, ये वो ही कादी यार मोहम्मद साहब है कि जो मिर्जा साहब को नमाज के अंदर पीछे से आके पछवाड़े में उंगली दिया करते थे। ये हवाला अगर देखना है तो सीरतुल मेहदी जिल्द अव्वल है, हिस्सा सोम है, सफा 781 है, कादियानियों की हदीस नंबर 893 है। सर जी, वो तो बच्चेबाजी का सवाल करने आया था, आप उसको चप्पेबाजी सुना रहे हैं। बड़ा काफिया फिट कीता यार। और यार असल च शायर है ना तू नाल, तू शायर है भाई, लफ्ज़ां दा ते ज़खीरा है ये तेरे कोल, मन्ना पेगा यार। सुन चल गल कर सुन। नहीं सर जी, तुसी आप ही करो, मैं तो बच्चे में लुकमा देने वास्ते बैठा है। तू सिर्फ काफी वास्ते बैठा है। या ये लाश ये केड़ी जुबान दा लफ्ज़ है, दा मतलब की बनदा है?
यल्लाश जी, मिर्जा कादियानी यल्लाश के बारे में कहता है कि यल्लाश खुदा का नाम है और ये एक नया इल्हामी लफ्ज है जो पहले कभी नहीं किसी को पता चला। ये रूहानी खज़ाइन जिल्द 17 सफ़ा 303 के ऊपर वो कहते हैं। जबकि ये यल्लाश पहले मौजूद था, ये लफ्ज भी मौजूद था और ये वाकई खुदा का नाम तो है, जिसको मिर्जा कादियानी कहता है ना, ये मेरे खुदा का नाम है, लेकिन ये मिर्जे कादियानी का खुदा का नाम तो पता नहीं है कि नहीं, लेकिन मजूसियों के खुदा का नाम जरूर था। जो 17 परस्त लोग थे उनके खुदा का नाम यल्लाश था। इसको अगर आप देखना चाहते हैं, तारीख इब्ने खुल्दून उठा के देखिए, और दारुल फिक्र है बैरूत, और इसकी फहारस में आपने देखना है सफ़ा नंबर 545, यल्लाश बिन किसरा और यल्लाश बिन नैरून, ये दो इन मजूसियों के 17 परस्तों के खुदाओं के नाम थे जिनकी परस्तश करते थे ये। तो मिर्जा कादियानी कहता है नहीं मेरे खुदा का नाम है। अब फैसला आप कर लें कि कादियानियों का जो खुदा है वो एक मजूसियों वाला खुदा है, 17 परस्तों का, आग की परस्तश करने वालों का खुदा मिर्जे कादियानी का खुदा है। वो नीचे नजीर है कह रहा है बहुत गंदी महफिल है। किताबा ਤੁਹਾਡੀਆਂ ਪੜ ਡਿਸਕਸ ਹੋ ਰਹੀ ਆ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਯਾਰ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਾਲ ਪਾਈ ਹੈ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਆ ਰਹਾ ਹੂੰ ਸਾਹਿਬ ਉਹ ਮੌਲਾਨਾ ਫਜ਼ਲ ਰਹਿਮਾਨ ਸਾਹਿਬ ਨੇ ਨਾ ਜਿਹੜੇ ਆਪਣਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ साहब बात सुने, एक मिनट ब्रेव इधर इस तरह का गुनाह करे बच्चों के एक मिनट बरेव चुप कर ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਤਿੱਤਰ ਜੀ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਜੀ। ਉਹ मैं फजल रहमान साहब ਦਾ ਨਾ बड़ा आजकल एक जुमला मशहूर हो रहा है, तो वो कहते मैंने इनको कहा था कि पंगा मत लो, तो मुझे आगे से पूछते हैं पंगा होता क्या है, कहते मैंने कहा ये तो फिर पंगा लेकर ही पता चलेगा। अच्छा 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 ठीक है। ਨਜ਼ੀਰ ਇਹ ਸਾਹਿਬ ਆ ਰਹੇ ਨੇ ਉੱਤੇ ਕਿ ਬਰੇਵ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲ ਗਿਆ ਹੁਣ। ਹਾਂਜੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਪੰਗਾ ਕੀ ਹੁੰਦਾ। अच्छा आप गंदी बातें ना करें ना, वो वाले ना पड़े वो गंदी बातें। मैं केड़ी भी चंगी चंगी प्यारी प्यारी अच्छी अच्छी बातें करो जी। नजीर साहब होते, नजीर साहब आ रहे हैं यार, छड्डो यार, मैं ना या ब्रेव साहब माजरत यार, अच्छी बात सुने ना, अच्छी बात है, अच्छी बात सुने यार। चलो खोलो यार रूहानी खज़ाइन। यार भाई सारा इल्जाम दूसरों पे लगा दिया। नहीं इल्जाम नहीं लाया, बिल्कुल अच्छी बात ये काम किया, वो क्या दूसरों पे इल्जाम लगाने से वो बरी हो जाता है, बेगुनाह हो जाता है। अच्छा, इल्जाम जो होता है किताब दिखाए तो वो इल्जाम उसको कहते हैं आप लोग? इल्जाम ही है ना भाई, ये आपने देखा है ज़िना के लिए 4 गवाह चाहिए आपको, कुरान कहता है। ओहो, नहीं तो बच्चेबाजी बोले जा रहे फलां ने ये किया, फलां ने ये किया, जैसे आप मौके पे मौजूद थे। नहीं ज़िना ते वो ते ਤੁਹਾਨੂੰ ਆਂਦੇ ਨੇ ਕਾਨੇ ਨੂੰ ਆਪਣੀ ਕਾਨੋਂ ਸੁੱਝ ਜਾਂਦੀ ਏ, ਤੇ ਗੱਲ ਹੈ ਵੇ ਕਿ ਅਸੀਂ ਤੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ज़िनाकारी ਦੀ ਤੇ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਉਹਦੀ ਛੇੜੀ ਹੋਈ ਕੋਈ ਨਹੀਂ। 4 ਗਵਾਹ ਤੇ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਮੰਗੋ ਨਾ, ਜੇ ਅਸੀਂ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ज़िनाकारी ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰੀਏ। ਚਲੋ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਕੀਤੀ, ਹੁਣ ਕਰ ਲੈਨੇ ਆ। बोला फिर मिर्जे ਦੀਆਂ किताबां उंगली की गल हो रही है यार। पाकिस्तान में जो मुल्ला मौलवी करते हैं इनके बारे में बताओ, तो आप उधर जा रहे हो, उधर से आ रहे हो, अपने ऊपर नहीं आ रहे। और गिल्ले तितर साहब एक मिनट सुन लो, ये काम करे उसके लिए क्या सजा है? गिल्ले तितर साहब सुन लो, कोई इल्जाम तराशी नहीं हुई, इबारतां पढ़ के सुनाई है, कोई हाशिया नहीं, कोई गल नहीं, कोई बात नहीं, लिखी पढ़ी गल की है। गिल्ले तितर साहब कान खोल के सुनो, गल हो की रही है, पहले तवज्जो दो, गल की हो रही, इल्जाम तराशी नहीं हो रही, कोई किसे कहानी नहीं सुनाई जा रही, लिखी पढ़ी गल हो रही है जिहड़ी कि तुहाडे मजहब दे विच लिखिया है। अच्छा, तो यार ਇਹ ਤੇ ਫਿਰ ਕੋਈ ਗੱਲ ਬਰੇਵ ਸਾਹਿਬ ਨਾ ਹੋਈ। ਤੁਹਾਡੇ हजरत जी ਤੇ फरमाते ने मसीह साहब कि मेरे फिरके के जो लोग हैं इस कदर इल्म और मार्फत में कमाल हासिल करेंगे कि अपनी सच्चाई के नूर और अपने दलाइल और निशानों की रूह से सबका मुंह बंद कर देंगे। बात सुने, मैं अहमदी नहीं हूँ, आपने अपने आप को बचाने के लिए उनके ऊपर सारा मनवाना है, इल्जाम लगा रहे हो उनके ऊपर। ਸਾਨੂੰ ਕਮ ਸੇ ਕਮ ਦੱਸੋ ਤੇ ਸਹੀ ਨਾ ਕਿ ਭਾਈ ਉਹ ਜਿਹੜੀ ਬੱਚੇਬਾਜ਼ੀ ਉਹ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਵੇ ਤੇ ਕਰਵਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਵੇ, ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਦੱਸੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਬੂਤ ਵੀ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। ਇਹ ਬ੍ਰੇਵ ਲੀਡਰ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਦਿਨ ਕਹਿ ਰਹੇ ਸਨ ਮਸੀਹ ਮੌਦ ਸਾਹਿਬ ਪੈਦਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਏ ਸਨ। ਹਾਂਜੀ, ਕਿਹਾ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ यार नहीं किया, झूठ ना बोलो। ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਖੁਦ ਕਿਹਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਭੁੱਲ ਜਾਂਦੇ ਹੋ।
मैंने ਤੁਸੀਂ नहीं ਆਪ बोला ਹੀ ਕਿਹਾ ਹੈ। मैंने सवाल ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਰਜ਼ਾ ਕਿਹਾ ਸਾਹਿਬ ਆਏ ਸੀ ਸਨ ਤੇ नहीं ਬਾਅਦ नहीं ਚ क्या है ਜन्नत तुसा, आई क्या सी है क्या क्यों नहीं मैं दसा कि हमें पैदा होए साबित सन करो जो सलाह दोगे मंजूर होगी चलो ये साबित करने आए ऐसे लोग हो यार आप ये झूठ पे चलो झूठ, यार इल्जाम साहब ही पे तो इल्जाम। लगाना यार ये आपका वतीरा बन चुका है ओ यार ये आपका साहब ही फैशन है, ये और आपका ये आपका कल्चर है, सफीरा बन चुका है, ये सफीरा आपके बन यहाँ चुका है। रिवाज है झूठ यार, बोलना, दूसरे को इल्जाम लगाना और जी, अपने अस्सलाम इल्जाम मिर्जा वालेकुम कादिर रहमतुल्लाह। पार्ट 2 आ गई है, आपका मुफ्ती मुफ्ती सफीरा साहब बन चुका है। अगर इजाजत कोई है तो कहता है क्वेश्चन मैं तो शराब पूछ सकता हूँ। मंडी में से पखाना निकल ब्रेव साहब एक ब्रेव मिनट लीडर यार साहब मैं आप ना एक मिनट होल्ड करें। ब्रेव साहब मुफ्ती एक मिनट साहब, पप्पू मुन्नो पप्पू इजाजत तू है। ना रगड़िया जा नहीं तेन मैं ते कहना तू रगड़िया जा नहीं तू ना ब्रेव लीडर साहब एक ब्राड के ऊपर आपसे मेरी बात हो रही थी तो आपने कहा था अच्छा तो फिर बताएं कि वो किस तरह पैदा हुए। आप कलमा मैंने- पढ़ के कहे मैंने ये कहा ये था आप कलमा नहीं केड़ा यार, कलमा आपने पढ़ा कहा- जिसमें कसम खा के कहता हूँ मिर्जा मैंने का ये सवाल कभी भी नहीं किया नहीं किसी से। कहा है आपने कहा है यार आपने नहीं, मुकर झूठ बोल रहे हो कसम खा के आप- कहता मेरे हूँ। पास रिकॉर्डिंग नहीं है। मैं हूँ नक्शा बना के दसना है क्या ले रिकॉर्डिंग नहीं, लगाई, जो सलाह मलक देंगे कैसर कबूल होगी। साहब- मैं ऑनलाइन कह रहा हूँ आपको मलक तुसा कैसर किया साहब है। आपको जो है ना वो सुनने में गलती लगी होगी, इन्होंने ये नहीं पूछा होगा लगी कि सानू वो- ਐਵੇਂ ਧੱਕੇ ਨਾਲ और नहीं सर जी, इन्हें ये नहीं पूछा होना कि किस तरह पैदा हुए, इन्हें पूछा होना किस तरह पैदा हुए थे। हाँ हाँ क्या है, क्या है? उन्होंने समझा होना पता नहीं किस तरह कह रहे हैं। अच्छा इधर आओ चलो जरा देखें, मैं चेहरे पे मीर सुन्नत सलीम रख के तक कराई है। कैसे अल्फाज बोल रहे हो, कैसे कैसे इल्जाम लगा रहे हो। ये एक लफ्ज ओए, अपने मुंह से नहीं इल्जाम ना बोलेंगे। लाओ भाई। पड़ी हुई बात है एक क्या लफ्ज देखो, देखिए, क्या मैंने आपको ये एक देखो पैदा यार, सुनो समझा था, मेरे- लेकिन आपने मेरे ऊपर यार इल्जाम सुनो लगा दिया। ओ भाई नक्शा बना के दसन लगा हाँ। मिर्जा पैदा किंज होया है नक्शा बना के दसन लगा, पहले अपने यार, आप एक को तो मिनट। ठीक करो। ओ यार, पहले ये अपने देखो, आप को सुन्नत रखी हो, ये मुफ्ती ओ हो, मर जा, आप- नहीं आप- बनाओ, इन्हें बोलते रहना तुझे नक्शा बना के दिखाओ। अच्छा चल मैं नक्शा बना के बना अल्लाह से डरो। रूहानी खजाइन अल्लाह जिल्द तो के 15 डरो, सफा आपे तो सवाल कीता हूं, आप 482 रोल नंबर 482। जिल्द 15 सफा 482 मिर्जा बाकी साहब सारे ने चुप अपनी रहो, इन्हें पैदाइश बोलो। का तरीका बताया है कि ये मिर्जा साहब की वालदा का गेट है और इस गेट से उनकी पहले बहन पैदा हुई है तो बहन का जनाब जब पैदा हुई है ना तो ये देखिए ये सारा था बहन का और तो फिर आगे जाके ना ये टिड्डी है तो ये टांगे कर ले ना ये टांगे कर ले ते इत्थे वे गेट इत्थे जीनत और जन्नत बीबी दा गेट है ਇਹ ਜੰਨਤ ਬੀਬੀ ਦੇ ਗੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਸਾਹਿਬ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਿਰ ਫਸਿਆ ਸੀ ਤੇ ਇਹ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਸਾਹਿਬ ਫਿਰ ਬਾਅਦ ਚੋਂ ਨਿਕਲੇ ਸਮਝ ਆਈ ਜੇ ਕਿ ਨਹੀਂ ਤੇ ਇਹ ਜਨਾਬ ਹੈ ਕੀ ਲਿਖਿਆ ਵੇ रूहानी खजाइन जिल्द 15 सफा 482 अब इबारत मैं सुना देता हूँ जो उससे पहले निकलेगी और वो उसके बाद निकलेगा उसका सर उस दुख्तर के पैरों से मिला हुआ होगा यानी दुख्तर मामूली तरीक से पैदा होगी पहले सर निकलेगा और फिर पैर और उसके पैरों के बाद बिला तवक्कुफ उस पिसर का सर निकलेगा जैसा कि मेरी वलादत और मेरी तवाम हमशीरा की इसी तरह ज़हूर में आई हुण देखो साडा की कसूर है ਅਸੀਂ ਨਕਸ਼ਾ ਬਣਾਉਣ ਦੇ ਕਸੂਰਵਾਰ ਹੋ ਗਏ ਹਾਂ ਦੱਸੋ ਬਹੁਤ ਤਕਲੀਫ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕੀਤੀ ਜੀ ਬਰੇਵ ਸਾਹਿਬ ਹੁਣ ਦੱਸੋ ਇਹਦੇ ਚ ਕਸੂਰ ਦੱਸ ਦਿਓ ਕਿਹਦਾ ਹੈ ਮੇਰਾ ਕਸੂਰ ਹੈ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਨਕਸ਼ਾ ਬਣਾਇਆ ਹੈ ਕਿ ਜਾਂ ਲਿਖਣ ਵਾਲੇ ਦਾ ਕਸੂਰ ਹੈ ਕਿ ਜਾਂ ਪੈਦਾ ਹੋਣ ਵਾਲੇ ਦਾ ਕਸੂਰ ਚੰਗੇ ਭਲੇ ਮੁਫਤੀ ਹੋ ਕੇ ਤੇ ਗੰਦੀਆਂ ਗੰਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਗੰਦੀਆਂ ਯਾਰ ਹਜੇ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀ ਸਹੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਸਹੀ ਗੱਲ ਕੱਢ ਕੇ ਲਿਆਇਆ ਸਾਂ ਇਹ ਗੰਦੀ ਗੱਲ ਹੈ ਇਹ ਐਡਾ ਗੰਦਾ ਨਕਸ਼ਾ ਖਿੱਚਿਆ ਜੀ ਉਹ ਤੁਸੀਂ ਚੰਗੀ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੀ ਹੈ ਸੀ ਮੈਂ ਤੇ ਸਮਝਿਆ ਤੁਸੀਂ ਅੱਛਾ ਰੂਹਾਨੀ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਦਵੋਗੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਚੰਗਾ ਯਾਰ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿਓ ਤੁਸੀਂ ਹਵਾਲਾ ਫਿਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰ ਲਓ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਅੱਛੀ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਲੱਭੀ ਸੀ ਉਹ ਹੈ ਸੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹ ਆਂਦੇ ਹੋ ਸਭ ਤੋਂ ਗੰਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਨਕਸ਼ਾ ਨੇ ਨਾ ਸਰ ਜੀ ਸਹੀ ਬਣਾਇਆ ਉਹਨੇ ਕਿੱਥੇ ਲਿਖਿਆ ਤੁਸੀਂ ਸਿਰ ਦਾ ਤੇ ਟੰਗਾਂ ਦਾ ਫਾਸਲਾ ਹੀ ਬੜਾ ਕਲੋਜ਼ ਕਰਤਾ ਜ਼ਿਆਦਤੀ ਕੀਤੀ ਤੁਸੀਂ ਹਾਂ ਅੱਛਾ ਇਹ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਜ਼ਿਆਦਤੀ ਹੋ ਗਈ ਉਹ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਮਸੀਹ ਮਰਦੂਦ ਸਾਹਿਬ ਦੀ ਪਦੈਸ਼ ਦਾ ਪੁੱਛਿਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖੁਸ਼ੂ ਖੁਜ਼ੂ ਵਾਲਾ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਇੱਥੇ ਤੇ ਫੜ ਲਓ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹਾਂ ਉਫ ਉਹਦਾ ਨਕਸ਼ਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਵਾਕਈ ਉਹ ਵੀ ਅਸਲ रूहानी अबा की वजह तस्मिया अगर बयान करनी पड़ जाए
ਉਹ ਲੈ ਨਹੀਂ ਉਹ ਤੇ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਬੜੀਆਂ ਰੂਹਾਨੀ ਗੱਲਾਂ ਨੇ। ਪੁੱਛ ਲਓ ਇਹਨਾਂ ਨੂੰ, ਅਗਰ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹ ਰੂਹਾਨੀ ਗੱਲ ਫਿਰ ਸੁਣਾ ਦਿੰਨੇ ਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ। ਨਹੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸਨ ਵੀ ਤੁਸੀਂ ਇਕੱਲੇ ਬਹਿ ਕੇ ਹੀ ਉਹ ਰੂਹਾਨੀ ਗੱਲ ਦੱਸਣਾ, ਫਿਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਵੇਖੀ ਜਾਣੀ। नहीं ये कह रहे सन ये कह रहे सन ओ इस तारे के रंग में सिर उधर फंसा हुआ था, ये उस दिन कह रहे सन। ਅਸਲ ਰੋਲਾ ਤੇ ਭਾਈ वैसे नॉर्मल ਤੇ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈਗਾ, ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਿਰ ਫਸਾਇਆ ਜਿਹੜਾ ਬਹੁਤ ਗਹਿਰਾ ਕਰਕੇ ਫਸਾਇਆ, ਐਡਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਫਸਿਆ ਹੋਣਾ ਉਹਦਾ, ਤੇ ਸਰਾਸਰ ਜ਼ਿਆਦਤੀ ਹੈ। ਵੈਸੇ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਉਹਦਾ ਸਿਰ ਫਾਸੇ ਗਿਆ ਸੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਹਾਂ ਫਾਸੀ ਗਿਆ, ਤੁਸੀਂ ਪਿੱਛਾ ਕਰਕੇ ਫਸਾ ਲਓ, ਇੰਨਾ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਤੁਸੀਂ। ਮੈਂ ਇੱਕ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਚਾਹ ਰਿਹਾ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਕੋ, ਜਾਮੀਆ ਨਿਜ਼ਾਮੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੋਰਸਿਸ ਕਰਵਾਉਂਦੇ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੇ ਇਦਾਰੇ 'ਚ ਕੋਰਸ ਕਰਵਾਉਂਦੇ ਹੋ, ਤੇ ਉਹ ਤਫਸੀਲ ਕਿਸੇ ਵੀ ਸਵਾਲ ਦਾ ਲਿਖ ਕੇ ਨਾ ਤੇ ਉਹਦੀ ਤਫਸੀਲ ਮੰਗਦੇ ਨੇ ਉਸਤਾਜ਼ਾ ਕਿ ਇਹਦੀ ਤਫਸੀਲ ਉਹਨੂੰ ਖੋਲ ਕੇ ਬਿਆਨ ਕਰੋ, ਫਿਰ ਉਹਦਾ ਜ਼ੇਨ ਪੜਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹਦੇ ਕਿੰਨੀ ਵਸਅਤ ਇਹਦੇ ਜ਼ੇਨ ਦੀ। ਹੁਣ ਅਗਰ ਮੇਰੇ ਜ਼ਈਆਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਇਦਾਰਾ ਹੈ ਜਾਮਿਆ ਅਹਿਮਦੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਅगर कोई सवाल आ जाए कि निशान 85 को अपने अल्फाजात में बयान किया जाए, उत्ते की लिखेगा? ਉਹ ਨਹੀਂ ਲਿਖਣਾ ਨਹੀਂ ਪੈਣਾ ਉੱਥੇ ਨਾ। ਸਿਆਹੀ ਕਾਲੀ ਸਿਆਹੀ ਜੰਜ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਇੰਜ ਲਾਲ ਸਿਆਹੀ ਦੀ ਵੀ ਮਿਲਦੀ ਹੈ ਦੁਆਤ, ਉਹ ਤੇ ਦੁਆਤ ਰੋੜਨੀ ਪਏਗੀ ਪਹਿਲੇ। ਸੁਰਾਖ ਬਣਾ ਕੇ ਤੇ ਦਵਾਤ ਰੋੜ ਦੋ ਤੇ ਦੁਆਤ ਰੋੜ ਕੇ ਤੁਸੀਂ 16 ਦਿਨ ਦਾ ਕੋਟਾ ਪੂਰਾ ਕਰ ਲੈਣਗੇ ਇੱਕ ਦੁਆਤ ਨੂੰ। ਆ ਨਹੀਂ ਖਲਾਰਾ ਬਾਬਾ ਪੈ ਜਾਣਾ। ताहिर खान साहब आ गए हैं। डॉक्टर साहब आप पश्तो बोल लेते हैं? आज आपका पश्तो में मुनाजरा कराते हैं डॉक्टर साहब के साथ। वो कहते हैं कि एक दफ़ा मैंने अहले जो हैं जो बरेलवी हैं और एक जो अहले हदीस, उन उलमाओं की मैंने जमात कराई है मुश्तरका। उन्होंने कहा जी कि आप हमारी इमामत कराएं। तो बड़े ज़बरदस्त किस्म के वो हैं डिबेटर। फिर इमामत कराई है उन्होंने? हाँ जी कराई है। उन्होंने कहा है अहले हदीस के उलमा थे और अहले सुन्नत के उलमा थे, वो एक मसले पे लड़ रहे थे। मसला ये था कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नूर है या बशर। तो लड़ते लड़ते जोहर के टाइम लड़ाई शुरू हुई, होते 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 असर हुई। असर के बाद जब मगरिब हुई तो मगरिब के टाइम इन्होंने कहा जी मैं फैसला दे देता हूँ। उन्होंने कहा जी आप हमारे इमाम हैं, आप फैसला करें। इन्होंने कहा कि वो नूरुल बशर हैं। सब ने कहा वाह जी वाह, और सब ने कहा कि आप अजान दें, हमने आपके पीछे नमाज पढ़नी है। नहीं तारे के रंग में नहीं, मैंने पूछा है तारे के रंग में, वो कहते हैं नहीं हकीकत में ऐसा हुआ है। अभी आके आपको बता देते हैं। जी अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब, अगर जांदी मान आप कौन से, आप पाकिस्तान में लाहौर से है ना, तो ये वाकया भी लाहौर का ही है मेरा ख्याल है। उसमें औरतें भी शामिल थी उस नमाज में। तो इजाजत है? और इमामत कशफी सी रोया च सी या हकीकत भाईजान मैंने 3 दफा वो अक्सर कशफ दिखते ਫੇਰ ਤੇ हैं। ਲੜ ਲੜ ਕੇ ਮਗਰਬ ਤਾਈਂ ਸਾਰੇ ਹੀ ਅੱਕੇ ਹੋਏ ਸੀ। ਉਹ ਤਾਂ ਹੁਣ ਲੱਭ ਰਿਹਾ ਸੀ ਬੰਦਾ ਕੋਈ ਜਾਨ ਛਡਾਵੇ ਸਾਡੀ ਮੁਨਾਜ਼ਰੇ। मुफ्ती साहब इजाजत है? ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਫੈਸਲਾ ਕਰ ਦੇਣਾ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਹਿਣਾ ਠੀਕ ਆ ਅਸੀਂ ਮੰਨ ਲਿਆ। राजा जवेद साहब मेरा सवाल है, मेरी सिफारिश थोड़ी करो, मैनू इजाजत मिले। नहीं ब्रेव लीडर साहब ਦੀ ਤਸੱਲੀ ਹੋਈ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਹਾਲੇ। अरे मुफ्ती साहब ने चंगी तसल्ली। ਓ ਯਾਰ ਤੈਨੂੰ ਉਹ ਭਾਈ ਕੀ ਕਿਹੜਾ ਕੀੜਾ ਤੰਗ ਕਰਦਾ ਤੈਨੂੰ? ਹਰ 2 ਮਿੰਟ ਬਾਅਦ ਆ ਜਾਂਦਾ ਤੂੰ, ਐਵੇਂ ਰਗੜੇ ਚ ਆ ਜਾਏਗਾ ਪਾਗਲਾ ਜਿਹਾ। ਤੈਨੂੰ ਕਹਿੰਨੇ ਆਪੇ ਬੜੀ ਇਲਮੀ ਔਰ ਕਿਤਾਬੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਬਰੇਵ ਸਾਹਿਬ ਨਾਲ, ਐਵੇਂ ਵਿੱਚ ਦਲਿਆ ਜਾਏਗਾ ਤੂੰ ਪੱਪੂ। ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਤੇ ਬਰੇਵ ਲੀਡਰ ਨੂੰ ਆਬਾਦ ਦੀ ਜ਼ਬਾਨ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ। ਇਹ ਬਰੇਵ ਲੀਡਰ ਨੂੰ ਆਬਾਦ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤਸਮੀਅਤ ਜ਼ਰਾ डिजाइन करके बताओ। नहीं नीचे लिखा था मुफ्ती साहब से इंग्लिश में लिखता है ब्रेव लीडर, कैन आई आस्क क्वेश्चन टू मुफ्ती साहब। चलो करो मुफ्ती साहब, बैठे जे आ जाओ करो ना। ਹੁਣ ਮਾਈਕ ਮਿਊਟ ਕਰਕੇ ਬਹਿ ਗਏ ਘੁੱਗੂ ਘੂ ਹੋ ਕੇ ਨਾ ਕਿਸੇ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਦਾ ਕੋਈ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ। ਇਹ ਮਿਰਕਾਤੁਲ ਯਕੀਨ ਦਾ ਕੀ ਜਵਾਬ देंगे भाई? क्या देंगे आप जवाब? आए ब्रेव साहब चलो बस ਸਵਾਲ ਵੜ ਗਿਆ ਜੀ ਬਰੇਵ ਸਾਹਿਬ। ਇਹ ਲੋ ਜੀ, ਇਹ ਜੇ ਮੁਰੱਬੀਅਤ ਤੇ ਇਹ ਮਰਜ਼ੀਅਤ ਪਈ ਜੇ, ਉਹ ਪਈ ਜੇ, ਫੜ ਲੋ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਮੇਰੇ ਫਿਰਕੇ ਕੇ ਲੋग
ਉਹ ਦਲਾਇਲ ਨਿਸ਼ਾਨ ਔਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਰ ਕੁਰਾ ਕੇ ਨਾ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣਗੇ। ਚੱਲ पर ਇਹ मुफ्ती ਮੂੰਹ ਬੰਦ साहब ਹੋ ਗਿਆ। आपने ਉਹ ਸਾਡਾ ਕੀ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰਨਾ, ਉਹ ਆਪਣਾ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰਕੇ ਬੈਠੇ ਜੇ ਥੇ ਘੂਗੂ ਘੂ ਹੋ ਕੇ। मुफ्ती साहब आपने यूसी के सवाल का जवाब नहीं दिया। यूसी साहब ने भी पूछा जी था जी कि हाँ भाई जी अपने अपने पता नहीं अल्फाज में बयान करें। यूसी साहब पूछे ना, क्या पूछ रहे थे? वो मैंने मुफ्ती साहब से पूछा था ना कि इदारों के अंदर जो ये सवाल होते हैं ना, मुख्तसर सवाल होता है कि फलां चीज़ को अपने अल्फाजात में बयान किया जाए, तो अब निशान 85 को कैसे वो बंदा बयान करेगा कोई तालिब इल्म? वो तो कर लेंगे। ਯਾਰ ਇਹਨਾਂ ਬਗੈਰਤਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਿਰਫ ਸ਼ਰਮ ਦਵਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੀ ਦੱਸਨੇ ਆ, ਲੇਕਿਨ ਸ਼ਰਮ ਨਾਮ ਦੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਠੰਡੇ ਬਗੈਰਤ ਹੈ ਬਸ, ਮਸਤ ਮਜਨੂ ਮਸਤ। ਲੋ ਜੀ ਮੌਲਵੀ ਹੈ, ਉਹ ਮੌਲਵੀਆਂ ਨੂੰ ਛੱਡ ਯਾਰ, ਤੂੰ ਮੌਲਵੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਹੀ ਮੰਨ ਲਿਆ। ਤੂੰ ਤੇਰੀ ਤੇ ਜਮਾਤ ਹੈ, ਤੂੰ ਆਪਣੀ ਜਮਾਤ ਦੇ ਬਾਰੇ ਤੇ ਦੱਸ ਨਾ। ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਖਲੀਫੇ ਜਿਹੜੇ ਨੇ, ਉਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਬੱਚੀਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਜ਼ਿਆਦਤੀਆਂ ਕਰਦੇ। ਨਿਦਾ ਨਸਰ ਨਾਲ ਕੀ ਕੀਤਾ ਹੈ ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਮਸਰੂਰ ਨੇ? ਉਹਦਾ ਪਿਓ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੰਮ ਗਲਤ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਉਹ ਅਬਦਰ ਰਜ਼ਾਕ ਮਹਿਤਾ ਨੇ ਉਹ ਪੂਰੀ ਕਿਤਾਬ ਲਿਖ ਕੱਢੀ ਹੈ ਰੂਹਾਨੀ ਸ਼ਿਕਾਰਗਾਹ, ਕਿ ਇਹ ਖਲੀਫਾ ਜ਼ਾਨੀ ਜਿਹੜਾ ਸੀ ਇਹ ਬਸ਼ੀਰੁদ্দিন ਮਹਿਮੂਦ ਕਿੰਜ ਆਪਣੀ ਕੁੜੀ ਵਾਸਤੇ ਇਹ ਅਬਦਰ ਰਜ਼ਾਕ ਮਹਿਤਾ ਨੂੰ ਭੇਜਦਾ ਹੈ ਕਿ ਜਾ ਭਾਈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੇਮ ਕਰ, ਤੇ ਉਹ ਗੇਮ ਦੇ ਵਿੱਚ ਮਸਰੂਫ ਹੁੰਦਾ ਤੇ ਦੂਜੀ ਸਾਈਡ ਤੇ ਖੁਦ ਆ ਕੇ ਲੇਟ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਉਹਨੇ ਨਕਸ਼ੇ ਬਣਾ ਕੇ ਦੱਸੇ ਨੇ ਕਿ 4 ਰੁਪਏ ਕਿੱਥੇ ਕਿਹਦੀ 4 ਰੁਪਏ ਪਈ ਸੀ। ਉਹ बगैर तो कोई जवाब तो दो ना। ये तो वही बात हुई कि जनाब कोई शराब नोशी के अंदर पकड़ा जाए तो वो आगे से ये कहे कि वो महल्ले का फलां बंदा भी पीता है, फलां चौधरी भी पीता है, SHO को कहे तू भी पीता है। वो बे यार तेरी गल तो तेरी हो रही है, तू अगर दूजियां दियां गल्लां टोरना पिया, वो भी करता। क्या वो दूसरों की बात करने से वो तेरा गुनाह खत्म हो जाएगा? जब हम मिर्जे कादियानी की ज़िनाकारी की बात करते हैं तो तुम कहते हो मौलवी ज़िना कर रहे हैं। जब हम मिर्जे कादियानी बच्चेबाजी करवाता था, गेम करवाता था, मफूल बनता था, तो वो लो जी तो मदरसों के अंदर बच्चेबाजियां करते हो। ये कौन सा तरीका जी? चलो यार करो गल बाजो ब्रेव ते टुर गया जी बस। सर जी ब्रेव मुश्किल लीडर साहब। अल्फाज दे मानी भी कर दिया करो, गेम का की मतलब ਹੁੰਦਾ जी? यार तू जरा बड़ा शरारती है तू है यार। गेम हो गेम होती जिहदे बंदे ਨੂੰ ਸਾਹ ਚੜ ਜਾਏ। ब्रेव लीडर साहब आप कहते थे अगर सवाल करते थे, कहते थे कोई मुफ्ती हो कोई आलिम हो तो फिर मैं सवाल करूं। आप मुफ्ती साहब बैठे, आपने म्यूट लगा लिया यार, कितनी ज्यादती वाली बात है। पता लग गया ना वो पंगा की ਹੁੰਦਾ। हदीस सुनाया ना वो वाली जो आप कह रहे थे। ब्रेव लीडर साहब थोड़ा ब्रेव बनो। हाँ ओ हदीस किथे वे भाई? ओ हदीस बुखारी दी कहंदे सन पे कोई लियाओ ना हुन फिट करो, हदीस पढ़ो ते फिट करो। ए मिर्जे कादियानी नु ते हकीम नूरुद्दीन नु ते मिर्जा मसरूर नु ते मिर्जा ताहिर ते मिर्जे नासर नु करो फिट। लियाओ ना हदीस किथे जे? अपना मुफ्ती साहब ये नीचे ना एक बंदा बैठा है, कसरे खिलाफत कंजरखाना खुलिया होया है। हैं जी जी की क्या कह रहे आप? ये ना नीचे एक ट्रूथ सीकर है, ये आता है कमेंट में ताने, वो होता है ना गाँव में वो माइया होती है, वो ताने तूने दे के चली जाती है, बात नहीं करती। वो नीचे एक बंदा है ट्रूथ सीकर, वो आगे वो पर्चा हो गया आप पे मुफ्ती साहब, तो आप जाके गिरफ्तारी दें यार। खबर तो ले वही गल होई है ना, नाली जला बंदा देखो है, यार समझदार है। उसने आज आमिर नजीर साहब को 2 मिनट में मुनाजरा रहा भाई। मैं कह रहा हूँ, मैं मानता हूँ, मैं इसलिए तो कह रहा हूँ उससे दावत दे, ऊपर आए और मुफ्ती साहब नहीं आया। उम्मीद है मुफ्ती साहब को, पक्की बात है। उसको दावत देता हूँ उसको। मुफ्ती साहब ने निकल जाना है। ज़िया रसूल भाई भी भाग जाएंगे। आमिर नजीर साहब के माइक पोड़ के डॉक्टर मुबशर लगा होया है, कंजरखाना खुलिया होया है, लुकमान लगा होया है। हाँ तो ये जो इधर खुला हुआ है कंजरखाना खुला हुआ है, मुबशर लगा हुआ है, मुमू शाह लगा हुआ है, पूरा रेड लाइट एरिया बना हुआ है। ये आता खास अज़ीज़ साहब खुदा का खौफ करें, आपको नहीं जेब देती ऐसी बातें।
ਇਹ ਬੰਦਾ ਦਲੇਰ ਆ ਗਿਆ। सब मैंने कब कहा था कि मैंने पेश किया, अल्लाह साहब मैंने ये कहा था कि मैं वो एक तरफ मुझे लेके गया उधर, लेकिन वो नहीं हुआ तो मैंने उधर से फिर एक स्प्रिंट मारी और घर आके नफल पड़े कि या अल्लाह शुक्र है इस बार तूने मुझे बचा लिया। इसलिए तो कह रहा हूँ दिल का जो उसने हो सकता है तौबा कर लियो। ਇਹ ਬੰਦਾ ਆਇਆ ਤੇ ਨਾ ਹੈ ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ। ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਦੁਨੀਆ ਤੇ ਹਕੂਮਤ ਸੀ, ਇਹ ਉੱਤੇ ਚੜ ਗਿਆ ਨਾ ਤਾਂ ਲੱਗ ਪਤਾ ਜਾਏਗਾ ਤੁਹਾਨੂੰ। ਇਹਦੀ ਆਪਣੇ ਬਾਥਰੂਮ 'ਚ ਹਕੂਮਤ ਨਹੀਂ ਹੈ। ਮਾਮਾ ਨੇ ਨਾਂ ਅੱਗੇ ਆਮਿਰ ਭਾਈ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਨਾਂ ਚੁਣ ਕੇ ਰਹਿ ਗਏ ਇਹ ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਤੇ ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ ਤੇ ਫਲਾਨੀ ਖਾਨ, ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ, ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ, ਮੰਗੋਲਾਂ ਦੀ ਖਾਨਦਾਨ ਜੇ ਭਾਈ। ਮਾਈਂਡ ਰੋਸਟਰ, ਕਾਲੂਨ ਅਫੀਸ਼ੀਅਲ 1122, ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਭਾਈ। ਉਹ ਚੜ ਗਿਆ ਚੰਗੇਜ਼ ਖਾਨ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਮਲਕ ਕੈਸਰ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਦਹਿਸ਼ਤਗਰਦ ਹੋ ਤੇ ਅਸੀਂ ਸਾਹਮਣੇ ਆ ਕੇ ਮਾਰ ਖਾਣੀ ਆ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ। ਹਾਂਜੀ ਗੱਲ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀ। अस्सलाम वालेकुम। मिर्जा मसरूर साहब भी निकियों टेंट च नहीं फड़ेगे जी? वो ऊपर नीचे एक बड़ी उम्र के बंदे के साथ हो रहे थे। निदान असल ने भी तो दस्सिया सी ना, ਉਹ ਤੇ ਨਾ ਟਾਂਕੇ ਵੀ ਲੱਗੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੈਡੀਕਲ ਰਿਪੋਰਟ ਵੀ ਆ ਗਈ ਜੇ, ਟਾਂਕੇ ਲੱਗੇ ਨੇ। ਉਹਨੇ ਫਿਰ ਨਾ ਡਾਕਟਰ ਨੇ ਰਿਪੋਰਟ ਲਿਖ ਕੇ ਦਿੱਤੀ, ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਇਹਨੇ ਗੇਮ ਕਰਵਾਈ ਹੈ ਕਿਸੇ ਕੋਲੋਂ ਤੇ ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਵਾਵਾ ਹੀ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਹੋ ਗਿਆ। ये गेंद लग गई सी गेम के दौरान सर जी? ਗੇਮ ਨਹੀਂ, ਫਾਟਕ ਖੁੱਲ ਗਿਆ ਪੂਰਾ, ਉੱਥੇ ਤਰੋਪੇ ਲੱਗੇ ਸੋ ਉਹਨੂੰ। नहीं गेंद बजी ਮੈਡੀਕਲ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਆਈ ਅੱਲਾ ਦੇ ਬੰਦਿਆ। ਤੂੰ ਯਾਰ ਡਾਕਟਰ ਤੂੰ ਮੈਂ ਤਾਂ ਦੱਸਦਾ ਤੈਨੂੰ ਆ ਪਿਆ ਮੈਂ। नहीं गेम के दौरान तो उसके सट लगी ना, मैं गेंद बजी होनी। नहीं गल इतनी पुरानी है, बचपन नहीं है ते कुछ और ही हिसाब किताब होया है, कोई एवें ते नहीं फाटक एवें ते नहीं खुलदे भाजी। मुर्शिद त्रोपे एवें बचपन नहीं की गल है, बचपन की गल ते रिपोर्टां होना ही ने। ਰਿਪੋਰਟਾਂ ਹਾਂਜੀ ਭਾਜੀ, ਰਿਪੋਰਟਾਂ ਉਹ ਪੂਰਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਰਿਪੋਰਟ ਨੂੰ ਚੈਲੰਜ ਕਰਦਾ, ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਚੈਲੰਜ ਕਰਦਾ। ਇਹਨੇ ਜੀ ਰਿਪੋਰਟ ਗਲਤ ਦਿੱਤੀ, ਉਹਨੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਜਨਾਬ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖਾ ਲਿਆ। किस दे बारे च गल कर रहे हो? ऐसा मैनू पता नहीं किस दे बारे। ते सर जी चैलेंज क्यों किया उन्होंने कि टांके काट देते? अच्छा टांके ਕੱਟ ਲਿਆ ਜਿਹੜਾ ਉਹ ਨਹੀਂ ਆਏਗਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਵੀ ਮੌਲੀ ਬਣਾ ਦਿੱਤਾ, ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਮੌਲੀ ਝੂਠ ਬੋਲਦਾ। पाकिस्तान 12 ਤੋਂ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਇਹ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ 18 ਪਲੱਸ ਵਾਲਾ। ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਦੱਸੇ ਉਹਨੂੰ ਬੋਲ ਵੀ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਕਸੂਰ ਬੋਲ ਵੀ ਦਈਏ। ਮਮਦੀ ਬੇਗਮ ਦੀ ਸੁੰਗਦਾ ਸੀ ਜੋ ਸੁੱਤਣ ਤੋਈ ਥੋੜੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ पहले झूठे नबी होंदे सी कदी, पहले झूठे नबी होंदे सी कदी, कुत्ती सुईए थोड़े दिनों ਤੋਂ। ਠੀਕ ਹੈ, ਸਹੀ ਹੈ। ਉਹ ਬਰੇਵ ਨੂੰ ਮਰਤੇ ਨਹੀਂ ਜੇ ਕਿਹਾ ਕਿਧਰੇ ਉਹਨੂੰ ਵੀ ਲਾ ਕੇ ਪੁੱਛ ਲੋ ਯਾਰ। ਨਹੀਂ ਸੱਚੀ ਉਹ ਸੱਚੀ ਗੱਲ ਏ, ਉਹ ਕਿਦਾ ਹਵਾਲੇ ਸੁਣ ਕੇ ਉਹ ਮਰ ਤੇ ਨਹੀਂ ਜੇ ਗਿਆ। ਕੌਮਾ ਰੋਲਾ ਪਾਉਂਦਾ ਸੀ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਬੋਲਣ ਨਹੀਂ ਸੀ ਦਿੰਦਾ ਯਾਰ। ਅੱਲਾ ਦੀ ਸਾਪੀ ਸੌਂ ਗਏ ਯਾਰ। पानी दा छट्टा मारो टैप करो, मारो इन्हों। डबल टैप करो, करंट ला देनी है किसी ने। आप रेव लीडर होश कर काका, ये होया जी हवाले मारे को फैर तो नहीं मारता तेनू। ਇਹਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਪੈਦਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਏ। आती हो गई है। ਇਹ अच्छा ਵਾਕਿਆ चलो ਮਕਸਦ यार, है। अच्छी बात कर लो यार, कोई अच्छी बात यार। अच्छी बात करते हैं जी, रूहानी खजान जुल्द नौ रोल नंबर मुर्शद 324। मैं बड़ी कोशिश की है, ਬੰਦੇ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਲੈਣਾ, ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਘੇਰਨ ਦੀ। ਉਹ ਆ ਗਿਆ ਥੋੜਾ ਲੇਕਿਨ ਪਤਾ ਹੈ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਡਾਢਾ ਬੰਦਾ ਅਗੂ ਚਾਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਗੂ ਮੈਂ ਲੱਗਦਾ। ਤੇ ਉਧਰੋਂ ਕਿ ਨਾਂ ਲਿਆ ਸੂ ਇਕਰਾਮ ਇਲਾਈ ਦਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਯਾਰ ਇਕਰਾਮ ਇਲਾਈ ਵਦੀ ਕਰਦਾ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਪਤਾ ਡਰਦਾ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ। ਤੇ ਉਹ ਇਕਰਾਮ ਇਲਾਈ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਜੇ ਹੋਰ ਕੋਈ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਵੀ ਗੱਲ ਇਕਰਾਮ ਇਲਾਈ ਤੋਂ ਉੱਤੇ ਚਲੀ ਜਾਣੀ ਹੈ। ਤੇ ਲੇਕਿਨ ਉਹ ਕੰਮ ਬਣ ਰਿਹਾ, ਅੱਲਾ ਖੈਰ ਕਰੇ।
हाँ जी चलो यार छोड़ो यार, संजीदा गल करने, अच्छी बात करनी है यार। अच्छा ये ना जनाब अल फजल अखबार है और 31 अगस्त 1938 का शुमार है और सफ़ा नंबर 6 है। तो यहाँ एक बड़ी अच्छी सी बात लिखी है, वो जरा सुन लें जी। ये एक खत लिखा है जी कादियानी लाहौरी जमात के एक बंदे ने खलीफे जानी को। सुने जी, हजरत मसीह मूतर अलैहि शलवार वली अल्लाह थे और वली अल्लाह कभी कभी जना कर लिया करते हैं। अगर उन्होंने कभी कभी जना कर लिया बहुत अच्छी बात। तो इसमें हर्ज क्या हुआ। फिर लिखा है कि हमें हजरत मसीह मूतर अलैहि शलवार पर इतराज नहीं, क्योंकि वो कभी कभी जना करते थे। हमें इतराज मौजूदा खलीफा पर है, क्योंकि वो हर वक्त जना करता रहता है। वाह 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 वाह, नहीं बहुत हाँ, खूबसूरत, अच्छी बात है, अच्छी बात, बहुत रूहानी बात, खूबसूरत बात कही आपने सर, बहुत खूबसूरत बात अच्छी कही, बात, अच्छी बात है भाई, जबरदस्त। अच्छी बात। अच्छा चलो एक और अच्छी गल है नाल ही अल फजल खुलिया हुए। अच्छा ये यार ये ना मिर्जा कादियानी की आदत थी कि वो हर एक को ना गालियां देता था। सर जी ये पिछला हवाला जो आपने पढ़ा है इसमें ये मिर्जा कादियानी के बारे में लिखा हुआ है कि वो हाँ जी हाँ जी हाँ जी, मिर्जा साहब वली अल्लाह थे ना। मुबशर भाई ये सर अल्फाज जी इस तरह के ये थोड़ा मुझे पड़ेगा। जना क्या होता है सर जी? सुना होता है वो खुशो खुशो पढ़ना पड़ेगा। मक्खी दे उत्ते एक मक्खा चढ़िया ਹੁੰਦਾ है, कदी वेखी है कि नहीं? हेलो नहीं सर मैं कभी इन चीजों में पढ़ा नहीं। नहीं अच्छा वो कदी तू वेख्या होवे कि कुत्ता कुत्ती दे उत्ते चढ़िया है ते ਉਹ ਫਿਰ ਗੇਟ ਫਸ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉਹਨੂੰ ਫਿਰ ਰੋੜੇ ਬੱਚੇ ਰੋੜੇ ਮਾਰ ਕੇ ਕੱਢਦੇ ਨੇ। सर जी अगला वर्का थुल्लो सर जी, वर्का थुल्लो मैंने लग गई समझ, वर्का थुल्लो। ਅੱਛਾ ਹੁਣ ਅੱਛਾ ਫਿਰ मुबशर भाई ਇਹਨੂੰ ਨਾ अल्फाज इस ਦੂਰ तरह ਤੇ के ਜਾ बना ਕੇ दें। ਮਸਾਲਾ ਕੋਈ 5-7 ਦਈਏ ਤੇ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਕਿਤੇ ਸਮਝ ਆਂਦੀ ਹੈ। नहीं नहीं आगे समझ से अगला वर्का ਜਿਹੜੀ ਮਿਸਾਲ ਦਿੱਤੀ ਨੇ ਉਂਗਲਾਂ ਨਾਲ ਉਂਗਲ ਨਹੀਂ ਪਸਾਣੀ, ਨਹੀਂ ਤੇ ਉਹ ਪੱਕਾ ਹੋ ਜਾਏਗਾ ਕੰਮ। हाँ अच्छा यार रूहानी गल सुनो यार, छड्डो यार मुर्तजा भाई, रूहानी गल सुनो। अच्छा जी मिर्जा कादियानी अकेले ही गालियां नहीं निकालता था, मोटी मोटी वो तो गालियां निकालता था, उसके ऊपर तो पूरी किताबें लिखी जा चुकी हैं। मिर्जे के ऊपर जो फरिश्ता नाजल होता था ना जी, वो फरिश्ता भी गालीबाज था। ओए होए होए होए, हाँ सर हाँ जी ये गलत बात कर रहे हैं हम, गलत बात ना करें। नहीं रूहानी ना रूहानी नहीं बात सर जी गलत, फरिश्तों ने कभी कहना चाहिए रूहानी बात ना करें। और नहीं सर जी गलत बात कर रहे हैं, मतलब फरिश्ते भी गाली देते हैं कभी? नहीं ले अब लिखा जी, पढ़ लो, आप ही पढ़ लो। नहीं सर ऐसा नहीं हो, गलत बात है। अल फजल अखबार 23 अक्टूबर 1936 का शुमारा है, सफा नंबर 7 है। नहीं गलत लो बात। जी, ये आपने खुद खलीफातुल मसीह अव्वल को राम मोहन राय की ये किताब पढ़ने से मना किया गया, तो अल्लाह ताला ने फरिश्ते इल्हाम से कहा कि इस नूरुद्दीन को सख्ती के साथ इस किताब के पढ़ने से मना कर दो। फरिश्ते ने इस इशारा को पाकर एक फिक्रा बनाया और बड़ी मोटी गाली देकर कहा, अगे ना डैश डैश लिखे, इस लिख के ना अगे डैश डैश इस दी भैन नू लाम नू। नहीं नहीं इस भैन चोर दी किताब नहीं पढ़नी, अच्छा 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 इस डैश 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 दी किताब नहीं पढ़नी, इस नहीं भैन पढ़नी। किताब नहीं हाँ, पढ़नी। अच्छा अच्छा ते तू ए हुन दस ਇਹ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਸਰ ਜੀ, ਇਹ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਐਸ ਕੁੱਤੀ ਦੇ ਬੱਚੇ ਦੀ ਕਿਤਾਬ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਨੀ, ਇਹ ਵੀ ਹੋ नहीं ਸਕਦਾ। है भी हो सकता है, पर है रूहानी गल है कि नहीं है, छड़ तू बकाया गल वो तो फिल इन दी ब्लैंक्स तू कर ले जो मर्जी, लेकिन मतलब रूहानी गल है कि नहीं दस। ਸਰ ਜੀ ਹੁਣ ਕੁੱਤੀ ਦੇ ਬੱਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹੜੀ ਰੂਹਾਨੀਅਤ ਹੋਏਗੀ? ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਹੋਈ ਤੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ रूहानियत है। ਉਹਨੇ ਅਰਬੀ ਚ ਆ ਕੇ ਕਹਿਣਾ ਇਸ ਜ਼ੁਰੀਅਤੁਲ ਬਗਾਇਆ ਦੀ ਕਿਤਾਬ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਨੀ। अच्छा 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 ਨਹੀਂ ਉਹ ਤਾਂ ਪੰਜਾਬੀ ਫਰਿਸ਼ਤਾ ਸੀ, ਉਹ ਅਰਬੀ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਹ ਗੱਲ ਅਰਬੀ ਫਿਕਰ ਅਰਬੀ ਦਾ ਨਾ ਬਣਾਉਂਦਾ। ਮੌਲਵੀ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਗਲਤ ਨਿਕਲਿਆ, ਉਹ ਫਰਿਸ਼ਤਾ ਹੀ ਪੰਜਾਬੀ ਸੀ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਜੋ ਅਰਬੀ ਵਾਲਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਹ ਫਿਕਰਾ ਹੀ ਅਰਬੀ ਚ ਬਣਾਉਂਦਾ। ਹਾਂ ਗੱਲ ਠੀਕ ਹੈ, ਫਿਰ ਇਸ ਨੇ ਸੀ ਮਾਨ ਵਾਲੇ ਦਾ ਫੇਸ। अच्छा जी चलो जी एक और रूहानी गल जी, पैगामे सुलह अखबार है और ਇਹ ਸਾਰੇ ਹਵਾਲੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਕੋ ਬਣਾਈ ਜਾਂਦੇ ਹੋ। नहीं सिर्फ यार बात की मुखालफत। इन्नियां रूहानी गल्लां मेरे को नहीं बनाईयां जांदियां ते मेरे को किथे प्रिंटिंग प्रैस लग्या जेड़ा मैं बनाई जानियां पागल है जी है। अच्छा ਅਸੀਂ ਤੇ ਇੱਕ ਕਿਤਾਬ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਰਸਾਲਾ ਛਪਵਾਉਣਾ ਹੋਵੇ ਤੇ ਸਾਨੂੰ ਵਕਤ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤੇ ਏਡੀਆਂ ਮੋਟੀਆਂ ਮੋਟੀਆਂ ਮੈਂ ਛਪਵਾਉਣੀਆਂ ਨੇ
ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਪ੍ਰੈਸ ਲਾਏ ਨੇ ਭਲਾ। ਪੈਗਾਮੇ ਸੁਲ੍ਹਾ 7 ਅਪ੍ਰੈਲ 1934 का शुमारा सफ़ा नंबर 15 और मोटी सुर्खी लिखी है जी, दिल्ली में अजीम शान मुनाजरा और अहमदियत की फतह। लो जी अहमदियत की फतह सुनिया जी। तब आपने नज़ुलुल मसीह में से हजरत मिर्जा साहब का वो रोया पड़ा जिसमें हजूर ने लिखा है कि मैंने देखा कि मैं एक जंगल में हूँ और मेरे इर्द गिर्द बहुत से दरिंदे, बंदर और सूअर वगैरह हैं, और इससे इस्तेदलाल ये किया कि ये अहमदी जमात के लोग हैं। अहमदियत की फतह हो गई है जी, मुनाजरा जीत अच्छा सर जी, ये इसमें जो लिखा हुआ है बंदर और सूअर, हाँ जी, ये सूअर क्या होता है? सूअर क्या होता है? मिर्जा मसरूर नु कदी वेखी? जी जी देखो, बस साइड वही हुंदा। साइड पोज देखा है, साइड पोज। साइड को देखा है। मैंने चलो उनको ते पीछे उन्होंने किसी वावा कोई सारे तो अपने सूर दा साइड इर्द पोज गिर्द देखा वावा सारे मिर्जे मसरूर वेखे सी। बस वे लो बस इंज दे ही हुंदे ने सूर ते बंदर। ऐसा सूर हुआ जिन्हों ईसा अलैहिस्सलाम कत्ल नहीं करनेंगे, खंजीर को कत्ल कर डालेंगे। ये हुआ। पता करो सर जी, ਕੀ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਇਹਦਾ ਨਾਂ ਕਿਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸੂਰ ਹੀ ਨਾ ਹੋਏ, ਬਾਅਦ ਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਦਲਾ ਲਿਆ, ਮਿਰਜ਼ੇ ਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸੂਰ ਉਹ ਰੱਖਿਆ ਉਹ ਹੋਇਆ। ਤਾਂ ਮਿਰਜ਼ੇ ਨੂੰ ਹੀ ਆਦਤ ਪਈ ਸੀ ਨਾਂ ਬਦਲਾਉਣ ਦੀ ਨਾ। ਪਹਿਲੇ ਉਹਦਾ ਵੀ ਨਾਂ ਦਸਵੰਦੀ ਤੇ ਸੁਣਦੀ ਸੀ, ਬਾਅਦ ਚ ਉਹਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜੀ ਮੇਰਾ ਨਾਂ ਗੁਲਾਮ ਅਹਿਮਦ ਹੈ, ਤੇ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਨੇ ਉਹ ਗੁਲਾਮ ਨੂੰ ਹਟਾ ਕੇ ਵਿੱਚ ਅਹਿਮਦ ਬਿਠਾ ਦਿੱਤਾ। ਇਹ ਨਾਮ ਬਦਲਣਾ ਇਹਨਾਂ ਸੇ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, 2 ਮਿੰਟ ਲਾਉਂਦੇ ਨੇ ਨਾਮ ਬਦਲ ਕੇ ਉਹ ਮਾਰਦੇ ਨੇ। ਯਾ ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਕਦੇ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਦੇ 99 ਨਾਂ ਸੁਣੇ ਨੇ? ਸ਼ੁਏਬ ਰਾਜਾ ਬੜੇ ਜ਼ਬਰਦਸਤ ਪੜਦੇ। ਸੁਣੇ ਨੇ, ਕਈ ਵਾਰੀ ਸੁਣੇ ਨੇ। ਅੱਛਾ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਾਂ ਗਵਰਨਰ ਜਨਰਲ ਵੀ ਹੈ ਨਾ। ਮੈਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜਾ ਨਾਮ ਪਸੰਦ ਹੈ ਨਾ ਉਹ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਦਾ ਹੈ। ਮਰੀਮ ਵੀ ਹੈਗਾ, ਮਰੀਮ ਵੀ ਹੈਗਾ ਵਿੱਚ ਨਾਂ, ਮਰੀਮ ਵੀ ਹੈਗਾ। ਸ਼ੁਏਬ ਰਾਜਾ ਪੜਦਾ ਬੜੇ ਮਜ਼ੇ ਦੇ ਯਾਰ। ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਪਟਵਾਰੀ ਨਹੀਂ ਰੱਖ ਲਿਆ ਨਾ। जय सिंह बहादुर। अल इंसान ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਵੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਾਂ। ब्राह्मणों का बादशाह को पता नहीं, आर्यों का बादशाह है भी नाम है। आर्यों का यार बादशाह, जी कृष्ण जी रूप यार का की बंदा सीगा खुदा दी कसम। ਇਹ ਇਹਨੂੰ ਆਪਣਾ ਨਾਮ ਰੱਖਣ ਦੀ ਇਹ ਕਿਹੜੀ ਲੋੜ ਪਈ ਸੀ ਕਿ ਬਈ ਅਲ ਇਨਸਾਨ। ਕਿਸੇ ਕੋਲ ਹੋਣ ਨਾ ਅਗਰ ਫਿਰ ਮਜ਼ਾ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਇਹ ਜਿਹੜੇ ਅਲ ਫਜ਼ਲ ਅਖਬਾਰ 14 ਦਸੰਬਰ 1937 ਦਾ ਸ਼ੁਮਾਰਾ ਤੇ ਸਫਾ ਨੰਬਰ 4 ਦੇ ਉੱਤੇ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਮੁੱਤਰ ਕੇ 99 ਅਸਮਾਉਲ ਹੁਸਨਾ ਲੱਖ ਦੀ ਲਾਨਤ। अस्माउल मुखन्नस। ਹਾਂ, ਤੇ ਉਹ ਗਵਰਨਰ ਜਨਰਲ ਹਕਮ ਅਦਲ ਇਮਾਮ मुबारक मिर्जा और मरियम और इब्ने मरियम और मसीह और जनाब आर्यों का बादशाह कृष्ण रुद्रपाल अमीनुल मलक जय सिंह बहादुर बर्मन उतार आहन ओहन पता नहीं क्या खंजीर इधर उधर लख दी लानत। अच्छा, मेंटली स्टेबल बंदा इदां ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਕਰ ਹੁੰਦਾ ਨਾ। ਕੋਈ ਬੰਦਾ ਝੂਠ ਵੀ ਲਿਖੇ ਤਾਂ ਕੋਈ ਥੋੜੀ ਜੀ ਬੰਦਾ ਅਕਲਮੰਦੀ ਦਾ ਸਹਾਰਾ ਲੈਂਦਾ ਵਾ। ਇਹ ਗੱਲਾਂ ਇਦਾਂ ਦੀਆਂ ਕਰਦਾ, ਬੰਦੇ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਵੀ ਖੱਚ ਮਾਰ ਦਿੰਦਾ ਆ। ਝੂਠ ਮਾਰੇ ਕੋ ਥੋੜਾ ਜਿਹਾ यार ਕੁਝ तुसी ਲੱਗਦਾ। आपी साहब पूरी कायनात दी कोई चीज दा इनकार नहीं उन्हें कीता कि मैं वां, हत्ता कि खालिक भी होवे ते मखलूक भी हो ही है। खालिक आंदा है रही तू नहीं फिल मनामी अइन अल्लाह व यक्कन तू अन्ना नहीं हुआ, कि मैं अपने मनाम च अपने आप नूं अल्लाह बने वेख्या ते मैं यकीन कर लिया कि वाकई मैं अल्लाह ही हां। फिर अगे जाके लिखिया कि आंदा है फिर मैं जदों अल्लाह बन गया ते मैं क्या हुण मैं कायनात नूं असरे नो तखलीक करांगा। फिर आंदा मैं ना जनाब सब तो पहले जनाब आसमान बनाया, जन्नत बनाई, दोज़ख बनाई, सितारे बनाए, चन्न बनाए, सूरज बनाया। फिर आंदा जनाब मैं फिर थल्ले आया, मैं क्या हुण जमीन नूं तखलीक करा, जमीन नूं तखलीक कीता, पहाड़ बनाए, समुंदर बनाए। फिर मैं क्या हुण मैं इंसान नूं तखलीक करा। फिर आंदा मैं आदम नूं बनाया, बचती हुई मिट्टी से मैंने आदम को तखलीक किया। हाँ जी, ओ भाई जी ਉਹ ਕਦੀ ਕੁਝ ਬੰਦਾ ਇਹੋ ਜਿਹੜੇ ਅਸਮਾਉਲ ਹੁਸਨਾ ਇਹਨੇ ਬਣਾਏ ਨੇ 99 ਨਾਮ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਇਹਦਾ ਨਾਂ ਜੇ ਕਮਰ ਤੇ ਸ਼ਮਸ। ਉਹ ਚੰਨ ਵੀ ਆਂਦਾ ਮੈਂ ਹੀ ਆ, ਸੂਰਜ ਵੀ ਮੈਂ, ਹਜਰੇ ਅਸਵਦ ਵੀ ਮਿਲੇਗਾ ਤੇ ਕਾਬਾਤੁੱਲਾ ਵੀ ਮਿਲੇਗਾ। ਉਹ ਤੇ ਸਭ ਕੁਝ ਮੈਂ ਹੀ ਆ।
ਬਸ਼ਾ ਸਾਹਿਬ ਇਹ ਵਾਹਦਤੁਲ ਵਜੂਦ ਦਾ ਕਾਇਲ ਸੀਗਾ, ਜਿਹੜੀ ਇੱਕ ਵਿਗੜੀ ਹੋਈ ਸ਼ਕਲ ਉਹ ਯਾਰ ਵਾਹਦਤੁਲ ਵਜੂਦ ਕੁਝ ਹੋਰ ਸ਼ੈ ਵੇ, ਇਹ ਕੋਈ ਇਹ ਵਾਹਦਤੁਲ ਵਜੂਦ ਤੇ ਨਹੀਂ, ਇਹਨੂੰ ਤੇ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹ ਕੀ ਇਹਦਾ ਨਾਮ ਰੱਖਿਆ ਜਾਏ, ਜ਼ਿਆਰ ਸੂਲੀਏ ਕੋਈ ਦੱਸੇ ਕੋਈ ਨਵਾਂ ਹੀ ਨਾਂ। लवाततुल वजूद ਹੈ ਲਵਾਤਤੁਲ ਵਜੂਦ ਤੇ ਜ਼ਿਆ ਬਈ ਇਸਦਾ ਇੱਕ ਹੱਥ ਕਿਹੜਾ ਹੱਥ ਟੁੰਡਾ ਸੀ ਤੇ ਕਿਹੜੀ ਅੱਖ ਕਾਣੀ ਸੀ? ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਨਾਮ ਤਖਲੀਕ ਕੀਤਾ ਭਾਈ, ਠੀਕ ਹੈ, ਸਹੀ ਹੈ। ਹੈ ਜ਼ਿਆ ਬਈ हाँ जी ਸਵੇਰੇ ਇੱਕ ਬਰਾੜ ਉੱਤੇ ਉਹ ਕਹਿ ਰਹੇ ਸਨ ਕਿ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤਹਿਕੀਕ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਤੁਸੀਂ ਤੇ ਮੌਲਵੀਆਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਹੋ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਤਹਿਕੀਕ ਕਰਕੇ ਇੱਕ ਆ ਕਾਣੀ ਵਾਲਾ ਤੇ ਇੱਕ ਆ ਟੁੰਡੇ ਵਾਲਾ ਨਵੀਂ ਢੂੰਡਣਾ ਸੀ, ਬੰਦਾ ਬੜਾ ਟੁੱਟਦੇ। ਇਸਦੀ ਕਿਹੜੀ ਅੱਖ ਕਿਹੜੀ ਕਾਣੀ ਸੀ ਤੇ ਹੱਥ ਕਿਹੜਾ ਖਰਾਬ ਸੀ, ਟੁੰਡਾ ਸੀ ਮਤਲਬ ਇਹਦਾ ਤੂੰ ਟੁੰਡਾ ਸੀ, ਖੱਬੇ ਹੱਥ ਨਾਲ ਹੀ ਖਾਂਦਾ ਪੀਂਦਾ ਸੀ ਤੇ ਢੂਈ ਵੀ ਸਾਫ਼ ਕਰਦਾ ਸੀ। ਮੁਰਸ਼ਿਦ ਮਾਲੂਤੁਲ ਵਜੂਦ ਵੀ ਕਬੂਲ ਕਰੋਗੇ? ਗੰਦਾਂ ਚ ਕੀੜਾ ਸੀ, ਹੱਥੋਂ ਟੁੰਡਾ ਸੀ ਤੇ ਅੱਖ ਦੀ ਟੀਰੀ ਵੀ ਸੀ, ਭੈਂਗੀ ਵੀ ਸੀ ਤੇ ਦਿਸਦਾ ਵੀ ਘੱਟ ਸੀ, ਸਿਰੋਂ ਗੰਜਾ ਵੀ ਸੀ। ਨਹੀਂ ਇਹ ਟੀਰੀ ਸੀ ਜਾਂ ਕਾਣੀ ਸੀ? टीरी ते कहानी दोवें, एक पहलू से टीरी एक पहलू से कहानी। ਉਹ ਤੋਂ ਉਹ ਅੱਜ ਉਹਦੀ ਤਸਵੀਰ ਚ ਵੇਖ ਲਓ, ਡਿਸਬੈਲੈਂਸ ਹੈ ਉਹਦੀ ਅੱਖਾਂ, ਡਿਸਬੈਲੈਂਸ ਨੇ। ਆਮ ਨਾਰਮਲ ਉਹ ਇਨਸਾਨ ਲੱਗਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਉਹ ਡਿਸਬੈਲੈਂਸ ਇੱਕ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਥੱਲੇ ਵੇ, ਇੱਕ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਉੱਤੇ ਵੇ, ਇੱਕ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਛੋਟੀ ਏ, ਇੱਕ ਵੱਡੀ ਏ। ਹੱਤਾ ਕਿ ਤਸਵੀਰ ਖਿੱਚਣ ਵਾਲਾ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਹਜ਼ਰ ਜੀ ਮੂੰਹ ਤੇ ਚੱਕੋ ਉੱਤੇ ਥੋੜੀ ਅੱਖਾਂ ਦੇ ਖੋਲੋ। ਉਹ ਅੱਖਾਂ ਆਂਦਾ ਜੀ ਬੜੀ ਦਿੱਕਤ ਨਾਲ ਉਹ ਫੜ ਕੇ ਨਾ ਅੱਖਾਂ ਖੋਲੀਆਂ ਨੇ ਹਜ਼ਰ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ, ਫੇਰ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਹੋ ਗਈ। ਇੰਝ ਦਾ ਤੇ ਐਸੀ ਹੈ। आहो इन्होंने आप लिखी हुई है। बार बार फोटोग्राफर कहते अखा खोल, अखा पट भलवान माड़ी जी जोर ना खोलता सी, वो फिर बंद हो जाती, वो फिर कहते होर पट, वो फिर बंद हो जाती। ਖੱਬੀ ਅੱਖ ਕਾਣੀ ਸੀ ਜਾਂ ਸੱਜੀ ਅੱਖ ਕਾਣੀ ਸੀ? ਖੱਬੀ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਉਹ ਤਾਂ ਦਵਾਈ ਦੇ ਅਸਰ ਨਾਲ ਨਾ ਬੰਦ ਹੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਹਰ ਵੇਲੇ। ਨਹੀਂ ਰਜੋਲੀਏ ਤੇ ਤਾਕੇ ਦਾ ਹਜ਼ਾਰ ਦਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਗਲਤ ਨਾਲ ਉਹ ਅੱਛਾ ਆਪਣਾ ਮੁਰਸ਼ਿਦ ਉਹ ਕੇ ਨਾਂ ਸੀ, ਉਹ ਇੰਡੀਆ ਵਾਲੇ ਨੇ ਕਿਹੜਾ 10 ਮਣ ਵਾਲੇ ਨੇ ਕੇ ਨਾਂ ਸੀ? जी सज्जी कहानी थी भाई, सज्जी कहानी थी, ਕੀ ਕਹਾਣੀ ਸੀ? खब्बी टीरी सी, यानी कि वो थोड़ी जी बंद रहती थी खब्बी। हजूर पर 10 मन पता नहीं हो कहता सी, आपको क्या तकलीफ है अगर 10 मन का? ਉਹ ਵੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੁਰੱਬੀ ਹੈ ਨਸਰੁਲ ਯਕ, ਤੇ ਉਹ ਆਂਦਾ ਉਹ 10 ਮਨ ਦਾ ਇਹ ਲਾਸ਼ ਚੜਿਆ। ਐ ਸੁਣਿਆ ਜੇ एतराज क्या है, तुम्हारे जिस्म पर तो नहीं चढ़ा था ना 4 मन का कि तू मर जाता। मसीह अलैहिस्सलाम को 4 मन के आदमी से तसल्ली नहीं हुई, आराम नहीं पहुंचा, तो 8 मन का मंगाया गया, 10 मन का मंगाया गया। तेरे बाप का क्या जाता है, तुझे तेरे पीठ में क्यों दर्द हो रही है? हजरत मसीह अलैहिस्सलाम को जिस तरह आराम मिला आपने करवाया, तुम्हें क्या परेशानी है? तुम्हारे पीठ में दर्द क्यों हो रही है? ਰੋਲਾ ਦੇ क्या ਵਿੱਚ परेशानी है बताओ? ਰੋਲਾ ਤੇ ਹੈ ਹੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੂ ਪੇਟ ਚ ਕਾਦੀ ਦਰਦ ਉਹ ਗੱਲ ਤੇ ਉਹਦੀ ਸਹੀ ਆ ਵੀ ਤੇਰੀ ਪੀੜ 'ਚ ਤਾਂ ਦਰਦ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ। देखो कैसी गल याद आई, ताज़ा कर देती ने जनाब, यादें ताज़ा हो रही हैं। ਉਹ ਬਰੇਵ ਲੀਡਰ ਦਾ ਵੀ ਪਤਾ ਕਰੋ ਕਿੱਧਰ ਗਿਆ। ਉਹ ਗਸ਼ ਪੈ ਗਿਆ ਜੇ, ਇਹ ਵੀ ਖੂਨ ਸਾਡੇ ਸਿਰ ਤੇ ਪੈ ਜਾਣਾ। ਲੈ ਉਹ ਐਂਬੂਲੈਂਸ ਚੁੱਕ ਲਿਓ ਇਹਨੂੰ, ਇਹਨੇ ਅੱਜ ਨਹੀਂ ਬਚਣਾ। ਲੈ ਜਾਓ ਭਾਵੇਂ ਇਹਨੂੰ ਲਾਹੌਰ ਲੈ ਜਾਓ ਤਾਂ ਵੀ ਨਹੀਂ ਬਚਦਾ ਅੱਜ। ਮਰਡਰ ਆਨਲਾਈਨ। ਉਹ ਹੁਣ ਬਸ ਵੇਟ ਕਰਨ ਦਾ ਮੈਨੂੰ ਕੀ ਕਰਨ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ, ਤਾਂ ਕਿ ਮੈਨੂੰ ਇਹ ਨਾ ਕਹਿਣ ਵੀ ਭੱਜਿਆ। ਉਹ ਸਿਰਫ ਇਹ ਚਾਹ ਰਿਹਾ ਵਾ, ਉਹ ਔਰਤ ਕੋ ਕੋਈ ਜਵਾਬ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਸ਼ਹੀਦਾਂ ਚ ਨਾਂ ਲਿਖਾਉਂਦਾ ਚਲਾ। ਅੱਗੇ ਤਾਂ ਬੜਾ ਬੋਲਦਾ ਸੀ ਤੇ ਅੱਜ ਤਾਂ ਇਹਦੀ ਇੰਜ ਦੀ ਹਾਲਤ ਹੋਈ ਹੈ ਜਿਵੇਂ ਪੇਚਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਿਰਜ਼ੇ ਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਕੁਛ ਕੀ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਤੇ ਅੱਜ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਹੀ ਇਹ ਬੰਦੇ ਦਾ ਆਮਨਾ ਸਾਹਮਣਾ ਹੋਇਆ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕੌਣ ਹੈ। ਚਲੋ ਬਹਰਹਾਲ ਆਮਨਾ ਸਾਹਮਣਾ ਹੋਇਆ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕੌਣ ਹੈ। ਪਤਾ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਜਮਾਤ ਦੇ ਸੱਜਣ ਨੇ ਨਾ, ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਖੋਲ ਕੇ ਅੱਛਾ ਕਈ ਲੋਕਾਂ ਦੀ ਤੁਸੀਂ ਮਹਿਸੂਸ ਕਰੋਗੇ ਜ਼ਿਆ ਭਾਈ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਭਈ ਉਹ ਖੁਦ ਐਸੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਵਿੱਚੋਂ ਉਹ ਸਖਤ ਮਤਲਬ ਹੈ ਜਮਾਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨੇ, ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਦੇ ਵੀ ਆਪਣਾ
ਮੁਰਜ਼ਾਬਾਨ ਭਾਈ ਜਮਾਤ ਦੇ ਵੀ ਜਮਾਤ ਤੋਂ ਬਹੁਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਕਾਦਰੀ ਤੋਂ ਬੜੇ ਤੰਗ ਨੇ ਉਹ ਬੜੇ ਤੰਗ ਨੇ ਇਹ ਵੇਖੋ ਜ਼ਿਆਦਾ ਦੂਰ ਕੀ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਗੱਲ ਹੋਵੇ ਜੀ ਤੁਸੀਂ ਹਜ਼ਰਤ ਜੀ ਜ਼ਿਆਦਾ ਦੂਰ ਕੀ ਜਾਣਾ ਹੈ ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਕੀ ਨਾਂ ਹੈ ਉਹਦਾ ਲਈ ਕਮਾਨ ਕਾਦੀਆਨੀ ਹੈ ਮੁਰੱਬੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਉਹ ਹੁਣ ਖੁਦ ਆਪਣੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਅਸਲ ਚ ਮੁਰੱਬੀਆਂ ਦੀ ਹੋ ਗਈ ਆਪਸ ਚ ਤੇ ਉਹ ਹੁਣ ਇਹ ਜ਼ਰਾ ਸੁਣਿਆ ਜੇ ਜ਼ਰਾ ਉਹਨੇ ਪੂਰੀ ਜਮਾਤ ਨੂੰ ਨਾ ਜਨਾਬ ਇਹ 3-4 ਆਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਸਭ ਕੁਝ ਉਹਨੇ ਉਗਲ ਕੇ ਰੱਖ ਦਿੱਤਾ ਇਹ ਜ਼ਰਾ ਸੁਣਿਆ ਜੇ ਜ਼ਰਾ ਮਾਜ਼ਰਤ ਨਾਲ ਭਾਈ ਕੋਈ ਲੜਕੀ ਅਗਰ सुन रही है कोई खातून सुन रही है तो जरा थोड़ा दूर हो जाओ साडी मैं भी अवे हो रहा मुझे भी शर्म आती है तू रह आए तू अच्छा ते बच्चियां और बच्चे भाई हमारी अभी अगली गुफ्तगू थोड़ी सी वो प्राइवेट ठीक है जी अच्छा सुनो जी जरा सुनिए जी ਉਹ ਸਰ ਮੈਂ ਕਦੋਂ ਬੁੱਢੀ ਦਾ ਗੁੱਸਾ ਕੱਢਣ ਡਿਆ ਮੈਂ ਤੇ ਟੈਕਨੀਕਲ ਫਾਲਟ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਕਿ ਕੀ ਫਾਲਟ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਕਾਦੀਆਨੀਆਂ 'ਚ ਤੂੰ ਅੱਗੇ ਸਲਾਮ ਬੜੀ ਕਰਨ ਡਿਆ ਹੈ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸਲਾਮ ਹੈ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸਲਾਮ ਹੈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਕਿ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਸਲਾਮ ਹੈ ਕਦੀ ਕਿਸੇ ਕੋ ਖੁੱਦੀਆਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਕਦੀ ਕਿਸੇ ਕੋ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਕਦੀ ਕਿਸੇ ਕੋ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਇਹ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਕੋਈ ਖਾਸ ਇਸਲਾਮ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤਲੀਮ ਹੈ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਨਾ ਬਹੁ ਅੱਗੇ ਤੂੰ ਸਲਾਮ ਲਾਇਆ ਸੀ ਹੁਣ ਤੂੰ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਹੈ ਬੁੱਢੀ ਦੇ ਮਗਰ ਪੈ ਗਿਆ ਉਹ ਨਸ ਗਈ ਠੀਕ ਹੈ ਨਸ ਗਈ ਆਹੋ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਨਾ ਕਿ ਕੀ ਟੈਕਨੀਕਲ ਵਜ੍ਹਾ ਕਿ ਹਰ ਘਰ ਦੀਆਂ ਨਸਣ ਡਈਆਂ ਨੇ ਤੇਰੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਵੀ ਨਸ ਗਈ ਸੀ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਸੀ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਨਾ ਭਾਈ ਅੱਛਾ ਜੀ ਇਸ ਆਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨੇ ਖਲੀਫੇ ਤੱਕ ਆਪਣੇ ਨੂੰ ਕਹਿ ਛੜਿਆ ਕਿ ਖਲੀਫੇ ਤੁਹਾਡੇ ਦੀ ਵੀ ਨਸ ਗਈ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਫਿਰ ਮਤਲਬ ਹਰ ਕਾਦੀਆਨੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਨਸਦੀ ਹੈ ਉਹ ਆਪਣੇ ਸ਼ੋਹਰ ਦੇ ਉੱਤੇ ਮੁਤਮਿਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਅੱਛਾ ਜੀ ਅਗਲੀ ਆਡੀਓ ਸੁਣਿਓ ਖਲੀਫੇ ਦੀ ਨਸ ਗਈ ਇਹਦਾ ਕੀ ਮਤਲਬ ਕੋਈ ਮੈਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਜੀ ਜੀ ਖਲੀਫੇ ਦੀ ਨਸ ਗਈ ਇਹਦਾ ਕੀ ਮਤਲਬ ਕੀ ਨਸ ਗਈ ਅੱਲਾ ਹੀ ਜਾਣਦਾ ਮੈਰਾਥਨ ਰੇਸ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਉਹਦੇ ਚ ਹਿੱਸਾ ਲਿਆ ਸੀ ਨਾ ਤੇ ਉਹਦੇ ਜਨਾਨੀ ਦੀ ਗੱਲ ਦੱਸ ਰਿਹਾ ਹੈ ਅੱਛਾ ਬੇਗਮ ਉਹਦੀ ਬੇਗਮ ਹਾਂਜੀ ਸਰ ਜੀ ਇਹ ਝੂਠ ਕੌਣ ਕਹਿ ਰਿਹਾ ਲਈ ਕਮਾਨ ਕਹਿ ਰਿਹਾ ਜੀ ਬਾਬਾ ਜੀ ਅੰਦਰ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੇ ਨੰਬਰ ਦਾ ਝੂਠਾ ਬੰਦਾ ਸਰ ਜੀ ਉਹ ਤੁਸੀਂ ਲਾਓ ਯਾਰ ਇੱਥੇ ਸਬੂਈ ਬੇਗਮ ਉਹ ਨਸ ਸਕਦੀ ਭਲਾ ਉਦੋਂ ਪਤਲੀ ਸੀ ਮੁਬਸ਼ਰ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਉਦੋਂ ਪਤਲੀ ਦੋਲੇ ਸੀ ਯਾਰ ਉਹ ਤਾਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਢੋਲ ਬਣੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਬੋਲ ਰਿਹਾ ਇਹ ਖੁਦ ਮਰਜ਼ਈ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਲਈ ਕਮਾਨ ਹੈ ਨਾ ਇਦਾਂ ਚਲੋ ਐਡਾ ਪਾਗਲ ਜਾਹਲ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹੈਗਾ ਉਹ ਹਿੱਲ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਹੈ ਨਸਾਈ ਫਿਰਦਾ ਉਹ ਨਹੀਂ ਅੱਲਾ ਦੇ ਬੰਦਿਆ 10-15 ਸਾਲ ਪੁਰਾਣੀਆਂ ਆਡੀਓਜ਼ ਨੇ ਜਵਾਨੀ ਦੀਆਂ ਪਤਲੀ ਦੁਬਲੀ ਸੀ ਯਾਰ ਜਵਾਨੀ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਜਵਾਨੀ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੇ ਅੱਗੇ ਸੁਣੋ ਭਾਈ ਅਗਲੀ ਸੁਣੋ ਜੀ ਕੋਈ ਮੈਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਇਸ ਟਾਈਮ ਹੁਣ ਇਹ ਦਲਾਲੀ ਦਾ ਦਫਾ ਕਰ ਰਿਹਾ ਵੇਖੋ ਨਾ ਜੀ ਮੈਂ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਵਰਗਾ ਦੱਲਾ ਨਹੀਂ ਬਣਿਆ ਤੇ ਮੈਂ ਕਾਫਰ ਤੇ ਅਗਰ ਮੈਂ ਦਲਾਲੀ ਕਰਦਾ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਮੁਸਲਮਾਨ ਸਾਂ ਅਹਿਮਦੀ ਮੁਸਲਮਾਨ ਸੱਚਾ ਮੁਸਲਮਾਨ ਇਹ ਭੈਣ ਜਾਂ ਕੁੱਤੇ ਕਹਿਣ ਡਿਆ ਸੀ ਕਿ ਇਹ ਇਸਲਾਮ ਹੈ ਇਹ ਇਸਲਾਮ ਹੈ ਇਹ ਇਸਲਾਮ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਆਪ ਦਲਾਲੀ ਨੂੰ ਇਸਲਾਮ ਬਣਾਉਣ ਡਿਆ ਯਾਨੀ ਕਿ ਹੁਣ ਇਹ ਜਿਹੜਾ ਜਮਾਤ ਅਹਿਮਦੀਆ ਇਸਲਾਮ ਪੇਸ਼ ਕਰਦੀ ਦਲਾਲੀ ਦਾ ਇਸਲਾਮ ਹੈ ਹੁਣ ਭੈਣ ਦੀ ਖੁੱਦੀ ਖਾਣਾ ਵੇ ਨਸ ਗਿਆ ਭੈਣ ਚੋਦ ਇਹਨਾਂ ਦੀ ਭੈਣ ਨੂੰ ਲੁੱਲ ਮਾਰਿਆ ਭੈਣ ਦੀ ਕੁਸ ਖਾਣੇ ਹਾਂ ਬੁੰਡ ਬੰਦੂਕ ਹੋ ਗਈ ਹੁਣ ਸਾਰੇ ਮੈਸੇਜ ਡਿਲੀਟ ਕਰ ਛੱਡੇ ਆਪਣੇ ਭੈਣ ਹੀ ਚੱਕਾ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਡਿਆ ਤੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਪੁੱਤਰ ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਨਾਲੀ ਚ ਗੋਤੇ ਦੇਈ ਦੇਣ ਸਮਝ ਆਈ ਹੈ ਭੈਣ ਹੀ ਚੱਕਾ ਸਮਝ ਆਈ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮਜ਼ਹਬੀ ਭੈਣ ਦੀ ਖੁਦੀ ਆ ਸਾਹਮਣੇ ਲਾਇਆ ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਭੈਣ ਨੂੰ ਨਾ ਇਹ ਛੜਿਆ ਦੂੰ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਖਲੋਂਦੇ ਨਹੀਂ ਭੈਣ ਚੋਦ ਮੁਸਲਮਾਨ ਇਹ ਨਹੀਂ ਤੇਰੀ ਜੁਰਤ ਸਾਲਿਆ ਮੈਸੇਜ ਡਿਲੀਟ ਕਰ ਛੱਡੇ ਹੁਣ ਆਪਣੇ ਹੈ ਇਹ ਜੁਰਤ ਹੈ ਤੇਰੀ ਉਹ ਗੁਤਾਣੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਦੇਣ ਡਿਆ ਕਿ ਮੈਂ ਕਰ ਲੈਣਾ ਉਹ ਕਰ ਲੈਣਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਰ ਲੈਣਾ ਤੂੰ ਤਾਂ ਆਪਣਾ ਮੈਸੇਜ ਇੰਨੀ ਜੁਰਤ ਹੈ ਤੇਰੀ ਸਾਲਿਆ ਕੋਈ ਕਾਦੀਆਨੀ ਭੈਣ ਯੱਕ ਵੱਡੇ ਤੋਂ ਵੱਡਾ ਦੱਸੇ ਕਿ ਉਹਨੇ ਭੈਣ ਜੋ ਆ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੋਵੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਦੇ ਉੱਤੇ ਸਿਰਫ ਤੇਰਾ ਭਰਾ ਤੇਰਾ ਬਾਪ ਭੈਣ ਜੋ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਸਾਹਮਣੇ ਆ ਕੇ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇਰਾ ਭੈਣ ਚੋਦਾ ਕੀ ਲੁੱਟ ਮਾਰ ਲੇਗਾ ਨਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਲੈ ਹਮੇਸ਼ਾ ਭੈਣ ਜੋ ਲਾਈਵ ਆ ਕੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਚਿਹਰਾ ਸਾਹਮਣੇ ਵਿਖਾ ਕੇ ਐ ਮੈਂ ਜੋ ਮੇਰਾ ਪੁੱਟ ਨਹੀਂ ਪੁੱਟਦਾ ਤੇਰੇ ਸਾਰੇ ਭੈਣ ਜੋ ਯਹੀਆ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਜਿੰਨੇ ਘੁੰਮਣ ਦੇ ਜਰਮਨੀ ਤੇ ਸਾਰੇ ਭੈਣ ਦੀ ਫੁੱਦੀ ਜਾਵੇ ਮਰਬੀ ਗਸ਼ਤੀ ਮਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਉਹ ਆਪਣਾ ਚਿਹਰਾ ਤੱਕ ਨਹੀਂ ਵਿਖਾਉਂਦੇ ਇੰਨੀ ਤੇਰੀ ਜੁਰਤ ਹੈ ਇੰਨੀ ਤੁਹਾਡੀ ਜੁਰਤ ਹੈ ਭੈਣ ਚੋਦੋ ਉਹ ਤੁਸੀਂ ਬਾਹਰ ਆ ਕੇ ਵੀ ਡਰਦੇ ਹੋ ਪੁੱਤਰ ਤੇਰਾ ਅੱਬਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਲਈ ਕਮਾਨ
ਤੇਰਾ ਅੱਬਾ ਸਾਹਮਣੇ ਆ ਕੇ ਗੱਲ ਕਰਦਾ ਲਾਈਵ ਆ ਕੇ, ਐ ਜੇ ਮੈਂ ਜਿੰਨੇ ਮੇਰਾ ਲੁੱਲ ਪੁੱਟਣਾ ਨਾ ਉਹ ਪੁੱਟ ਲਵੇ, ਜਿੰਨੇ ਮੈਨੂੰ ਮਾਰਨਾ ਮਾਰ ਲਵੇ, ਮੇਰੇ ਲੁੱਲ ਨੂੰ ਵੀ ਠੰਡ ਨਹੀਂ, ਕੱਲ ਮਰਨਾ ਯਾਰ ਅੱਜ ਮਰ ਜਾਾਂਗੇ, ਠੀਕ ਹੈ ਤੇਰੇ ਚ ਨਹੀਂ ਜ਼ਰੂਰਤ ਭੈਣ ਚੋਦਾ, ਤੂੰ ਆਪਣੀ ਫੋਟੋ ਹੀ ਇੱਥੇ ਕਰ ਦਵੇਂ, ਆਪਣੀ ਫੋਟੋ ਕਰਨਾ ਭੈਣ ਹੀ ਇੱਕ ਗੱਲ ਫੇਰ ਉੱਥੇ ਹੀ ਮੁੱਕੀ ਕਿ ਕਾਦੀਆਨੀ ਜਨਾਨੀਆਂ ਲੁੱਲ ਲੱਭਦੀਆਂ ਨੇ, ਮਤਲਬ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ 10 ਸਾਲ ਬਾਅਦ ਤੁਹਾਡੀ ਜਨਾਨੀਆਂ ਨੂੰ ਯਾਦ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਲੁੱਲ ਤੜਨੀ 3 ਬੱਚੇ ਲੈ ਕੇ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਬੈਠ ਕੇ ਹੋਰ ਨੱਸ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਹੈ ਇਹ ਸਲਾਮ ਹੈ ਤੇਰਾ? ਅੱਛਾ ਇਹ ਇਸਲਾਮ ਦੀ ਕਿਹੜੀ ਸ਼ਿਕ ਹੈ ਜੀ, ਜ਼ਰਾ ਸਮਝਾਇਆ ਜੇ ਥੋੜਾ ਫਰਕ ਸਾਹਿਬ, ਜਾਨਣਾ ਚਾਹਾਂਗਾ। ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ, ਚੱਲ ਕੋਈ ਨੀ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ, ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ ਕਰਾਂ। ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ, ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ, ਇਹ ਖੁਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ? ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ, ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਦਿੱਤਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ, ਕੀ ਸਹਿਤ ਤੁਹਾਡੇ ਮਰਦਈਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ? ਔਰ ਇਹ ਉਹਦੀ ਮਾਂ ਵੇ ਉਸ ਕੁੜੀ ਦੀ, ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਵੀ ਅਹੁਦੇਦਾਰ ਹੀ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਔਰਤਾਂ ਦੀ ਅਹੁਦੇਦਾਰ ਹੈ, ਬੜੇ ਅਖਲਾਕ ਸਿਖਾਉਂਦੀ ਹੈ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਵੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ, ਤੇ ਆਪਣੀ ਧੀ ਇਹਦੀ ਗਸ਼ਤੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਜ਼ਰਾ ਸਮਝਾ ਯਾਰ ਇਹ ਸਲਾਮ ਹੈ ਤੇਰਾ? ਹੈਲੋ ਪੂਰਾ ਆਏ ਨਾ ਜ਼ਰਾ। ਅੱਛਾ ਮੈਂ ਨਾ ਸਿਰਫ 6 ਆਡੀਓ ਸੁਣਾਈਆਂ ਨੇ, ਤੇ ਤਕਰੀਬਨ ਕਿੰਨੀਆਂ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 ਆਡੀਓਜ਼ ਹੋਰ ਨੇ, ਬਰਲ ਇਤਨੀ ਕਾਫੀ। सर जी ये बस काफी नहीं आया, बेचे ने गल कही सी ਉਹਦੀ ਮੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਈ, ਇਹ ਗਸ਼ਤੀ ਦਾ ਕੀ ਮਤਲਬ ਹੈ? ट्रैवलर ਉਹ ਗਸ਼ਤੀ ਹੈ ਉਹ ਜੇ ਜਨਾਬ, ਗਸ਼ਤੀ ਜਿਹੜੀ ਮਕਤੂਬ ਸੀ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ, ਗਸ਼ਤੀ ਜਿਪਸੀ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਗਸ਼ਤੀ ਮਕਤੂਬ ਨਹੀਂ ਸੀ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ। ਜ਼ਿਆ ਭਾਈ ਆਪ ਜਿਹੜਾ ਨਾ ਲਈ ਕਮਾਨ ਹੈ, ਇਹ ਗੇ ਬॉय ਸੀ, ਗੇ ਬॉय। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਇਹ ਫਰਕ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਰਬੀ ਫਰਕ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਫਰਕ ਜਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਰਗੜਾ ਲਾ ਰਹੇ ਆ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਫਿਰ ਸਹੀ ਸਮਝਿਆ ਵਾਂ ਕਿ ਖੋਤੀ ਨੂੰ ਨਾ ਖੋਤੀ ਆਖੋ, ਗਸ਼ਤੀ ਹੋਇਆ ਨੂੰ ਕੀ ਨਾ ਸੀ ਗਸ਼ਤੀ ਕਿ ਆਖੋ। ਲਈ ਕਵਾਨ ਦੀ ਜਿਹੜੀ ਜਨਾਨੀ ਸੀ ਨਾ, ਉਹ ਵੀ ਨੱਸ ਗਈ ਕਿਸੇ ਹੋਰ ਮੁਰੱਬੀ ਦੇ ਨਾਲ, ਤੇ ਉਹ ਨਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਪਣੇ ਗਰੁੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਜਸੂਸ ਬੈਠੇ ਸਨ। ਇਹ ਬੜੀ ਪੁਰਾਣੀ ਗੱਲ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ, ਉੱਥੇ ਨਾ ਇਹਨੂੰ ਫੜ ਲਿਆ ਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ। ਓਹੋ ਉਹ ਫਿਰ ਜੋ ਉੱਥੇ ਢੀਂਗਾ ਮੁਸ਼ਤੀ ਹੋਈ, ਤੇ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਆਡੀਓ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮੌਜੂਦ ਨੇ। ਹਾਂਜੀ ਉਹ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਤੇਰੀ ਜ਼ਨਾਨੀ ਨਿਕਲ ਗਈ, ਉਹ ਉਹਨੂੰ ਆਂਦਾ ਪਿਆ ਤੇਰੀ ਨਿਕਲ ਗਈ, ਤੇ ਆਪਣੇ ਖਲੀਫੇ ਨੂੰ ਹੀ ਵਿੱਚੇ ਲੱਗੇ, ਬੜਾ ਕੁਝ ਤੇ ਬੜਾ ਕੁਝ। ਕੀ ਖਲੀਫੇ ਦੀ ਵੀ ਨਿਕਲ ਗਈ ਸੀ? ਹਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਲਈ ਕਮਾਨ ਨੇ ਕਿਹਾ ਤੇਰੇ ਖਲੀਫੇ ਦੀ ਵੀ ਨਿਕਲੀ ਹੈ। ਬਹੁਤ ਨਾਜ਼ੁਕ ਸੂਰਤ ਹੈ। ਕੀ ਨਿਕਲੀ ਮਤਲਬ? ਮਿੱਟੀ ਨਿਕਲੀ ਆ? ਕਮੇਟੀ ਉਹ ਜਿਹੜੇ ਅਫਰੀਕਾ ਵਾਲੇ ਨੰਗੇ ਡਾਂਸਰ ਨਹੀਂ, ਅਫਰੀਕਾ ਵਾਲੇ ਨੰਗੇ ਡਾਂਸਰ, ਉਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਰਹੇ ਨੇ ਭਈ ਕੰਮ ਸਾਡੇ ਵਰਗਾ ਹੀ ਭਾਰਾ ਕੰਮ ਸੀ। ਬਗੈਰਤਾਂ ਦਾ ਟੋਲਾ ਵੇ ਮਤੇ ਅਹਿਮਦੀਆ, ਬਗੈਰਤਾਂ ਦਾ ਟੋਲਾ, ਕੰਜਰ, 1 ਨੰਬਰ ਦੇ ਕੰਜਰ, ਬਕਵਾਸੀਏ। ਇਹ ਜਦੋਂ ਦੇ ਯੂਰਪ ਗਏ ਜੇ, ਯੂਰਪ ਨੂੰ ਪੂਰਾ ਪੋਰਨੋਗ੍ਰਾਫੀ ਤੇ ਲਾ ਦਿੱਤਾ ਨੇ, ਜੋ ਗੰਦੀ ਫਿਲਮ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਬੁੱਢੀਆਂ, ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੇਸ਼ ਕੀਤੀਆਂ, ਤੇ ਉਹ ਪੋਰਨੋ ਇੰਡਸਟਰੀ ਬਣਾ ਛੜੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਉੱਥੇ। ਯੂਰਪ ਵੜਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਜਿਹੜਾ ਵੇ ਉਹ ਇੰਡਸਟਰੀ ਆਪਣੇ ਰੂਜ ਤੇ ਆਈ ਹੈ। भाई अस्सलाम वालेकुम। ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਖੈਰ। ये मुफ्ती साहब से पूछना था, आपको बच्चों के साथ क्या दुश्मनी है? बच्चों को देख के तो ये जो होते हैं उनको भी तरस आ जाता है, दरिंदों को तरस आ जाता है। तो आपने जो बातें बताई हैं, इससे ये नतीजा निकलता है कि पाकिस्तान में जो भी बच्चों के साथ इस तरह का गलत काम करता है, जुल्म करता है, तो आगे से जवाब क्या पेश करे कि फ़लाँ ने किया, फ़लाँ कौम ने किया, फ़लाँ के बुज़ुर्गों ने किया, 500 साल पीछे चला जाए। तो क्या मुफ्ती साहब ऐसा करने से उसका गुनाह माफ़ हो जाएगा? क्या क़यामत वाले दिन उसके जो सज़ा मिलेगी उसमें कुछ नरमी की जाएगी? नहीं नहीं बिल्कुल भी नहीं। अच्छा ये हुई कैसी आपसे यही तो पूछ रहे थे अम्मा कि मिर्जा साहब ने ये गेम, मिर्जा
सजा नहीं। चाहे तो मौलवी जी हो, मुरब्बी मुल्ला साहब कह हो, रहे मुफ्ती हो, दाढ़ी मुरब्बी वाला साहब हो, कह रहे हैं दाढ़ी मिर्जा वाला साहब हो, के लिए कोई सजा उसको नहीं। एक ही सजा दो, संसार करो उस जालिम इंसान को। तो आपने अच्छा उसको चलो सजा दी मिर्जा नहीं। दे मर गया हूं ते ओदी आपने कबर दे उत्ते कुरान और संसारी हदीस की कर दियो, रोशनी में एक सजा नहीं दी। पत्थरां दी आप बरसात इस कर दियो बदफेली फिर के मिर्जे हक में कादियानी दी हो। कबर दे उत्ते ही। आप बच्चों के साथ जो बदफेली होती है पाकिस्तान में, आप इसके हक में हो। आपकी बातों से ये अच्छा जेडी नतीजा निकला है। कादियान चुंदी रही है ओदा की करना जे, ओदा भी तो कुछ निबेड़ो ना। पाकिस्तान में जो हो रही है सबसे ज्यादा पाकिस्तान में चल बच्चों ठीक के है साथ पाकिस्तान बदफेली ते चलो हो रही है, तो गंद जेड़ा वे 1974 दे विच थोड़ा जा कढ़िया सी, थोड़ा जा और कढ़ देंगे सी। मसलू में होती है। अच्छा तो आप उनको शह दे रहे हैं, आप उनको अल्लाह शेरी दे रहे हैं उन मौलवियों को कि आप बच्चों के साथ बदफेली करो, जब पकड़े जाओ तो दूसरों कौम के ऊपर इल्जाम के अंबार लगा दो। ओए ये है अंबार आपकी लियो बातों का भाई, नतीजा। ਤੁਹਾਡੀਆਂ मैं सुन रहा था ਕਿਤਾਬਾਂ आपकी बातें। ਲਿਖੀਆਂ ਨੇ ਤੁਹਾਡੀਆਂ। ਇਹ ਲਈਕਵਾਨ ਸੀ, ਆਡੀਓ ਸੁਣੋ ਜਰਾ, ਲਈਕਵਾਨ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਪਿਆ, ਇਹ ਸੁਣੋ जरा। लईकवान को मारो गोली, जो भी है क्यों लईकवान, मारो मुझे नहीं पता गोली, कौन है। गोली क्यों मारो? जो सच बोले तो उसको गोली मारो है। जो बदफेली करे उसको हार पे लाओ, जो बदफेली करे बच्चों से। अरे सुने तो सही उसको ना, हार ये पे क्या लाओगे कह रहा है आप। लईकवान आपका कादियानी मुरब्बी है? नहीं मुझे हमारा नहीं तो नहीं है ये कुछ लगता। मुझे बातें ना सुनाए। सुने तो सही, ये सुने आपसे ये पूछा था यार, सुने कि यार, पाकिस्तान में जो बदफेली करते हैं उनको क्या सजा देनी चाहिए? क्या सजा दिए बगैर उनके पीछे नमाज हो सकती है? क्या वो दीन का प्रचार कर सकते हैं? तो आपने दूसरों के ऊपर इल्जाम लगाना शुरू कर दिए। पूरी पता करने ये के क्या बाद आपने जवाब दिया? तो फिर आप इसका मतलब है आप चाहते हो कि बच्चों के साथ बदफेली हो, सारी आप अहमदी इस को फेल दी के हक में हो। भैन दी फुद्दी च वड़न यार, सारे अहमदी खलो के ना दी मां दे मैं फुद्दे च वड़ जावां। ओ भाई अहमदी एक हो या दो, जिसने मेरे से जिस अंदाज से बात किया मैंने वापस उसको उसी अंदाज से जवाब दिया, बात खत्म। आपको तकलीफ है तो पहले उसको पकड़े जिसने मुझे मजबूर किया है कि मैं उसको गालियां दूं या सारी जमात को गालियां दूं। उसको पकड़े, ओनू फड़ो, उनको भैन ही कहा तेरी केड़ी भैन हुई है क्या आया तू इनू गाल कड्डी है, ठीक है ना। और भाई तुम उसको पकड़ नहीं रहे, मेरी बोने जाके उंगल देने लग पाया कि मैं गाल कड्डी, फिर मैं कहा मेरा लोल पुट लो तुम। हेलो ए नेड़े हो जा हुन, कादियानी मुरब्बी मलक शाहिद की कहंदा जे पिया, सुनिया जे जरा। ए मुरब्बी नेड़े होई जरा हुन तेन मैं जान नहीं देना। आंधी खुदी है बंदा धर्म किस लिए कमांदा है? डर किस कमांदा है? जिसम दे सुकून लिए कमांदा है, दिमाग जिसम खान पीन दी। कदी महीने बाद बना ला प्रोग्राम किसी लड़के दी लैके वेख स्वाद चुक, मैं भी आ रहा फिक्र ना कर, पाकिस्तान आ रहा मैं दिसंबर के एंड से ये जनवरी जाना, मैं तेरे को जरूर होके जाऊंगा, फिक्र ना कर, यशी करांगे, तन दसांगे कि मैं लोड़ा चुसी दा ते कि मैं लोड़ा चुसवाई दा। ये इस फील्ड जदों तक तो पेंगे नहीं ना, जिस तरह कई देखा होगा बच्चों को आदत नहीं होती खान पीन की ना, कोई चीज पसंद करते कोई नहीं करते, इसी तरह लड़कियों को भी ये आदत पानी पैंदी है। समझ बात जिस तरह तुम टेस्ट बनेगा थोड़ा, इनू कहते ना टेस्ट डिवेलप करना, तुम पता बस फल ने तो चंगे नहीं लगते, लेकिन उन्होंने खूबियां की वजह तो चंगे लगन लगे, खाते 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 आदत पाई। हम बाहर के मुल्कों से आने बर्गर चीज़ा मैंने नहीं चंगी लगती, लेकिन आहिस्ता आहिस्ता मैकडोनल्ड का एक बर्गर अच्छा लगना, काफ़ी मैं कदे नहीं पीती भी तो अच्छा काफ़ी ने, लेकिन डंकी बनाने की काफ़ी होना अच्छी लगन लगी। क्यों? टेस्ट डिवेलप हो रहा हो जाता है इंसान का, वक्त देना होंगे। खुद ही मैं बड़े नहीं सी छड्डदा हुंदा, हुण मैं खुद ही छड्डदा वां, साफ करके गिला कपड़ा फेरदा वां, ਉਹਦੀ स्मैल शमैल खत्म करके फिर खुदी से चूसा लाना वा, हर एक दा नहीं, सोहनी खुदी दा ਉਹਦੇ ਨਾਲ कुड़ी गर्म हो जाती है, लौड़ा टाइट हो जाता। इसी तरह लौड़ा भी सोहना हो ना, लौड़ा ਉਹਦਾ मैं थोड़ा जिहा चूसा लाना वा, पता नहीं लगता क्यों मेरा मुंह जरा छोटा, वो भी मैनू आदत पवाई है। एक मुंडा से उन्हें चूसा लाना से बड़ा जबरदस्त गाय। सारे जिंदगी से इंजॉयमेंट लेने चाहिए, अल्लाह में माफ करना बने, इस जिसम तो फायदा चुको, इन्हें नियमतों तो फायदा चुको, खुदा को नहीं करा दी सुनता है मत कपड़ा दी, ये शैतान नहीं से शैतान की थी कि मैं जी ये फरिश्ता हाँ, मैं क्यों करा सही था। जिन्ने तुसी गुनहगार हो गए उतनी थोड़ी चार्जी मुस्तफा दुआ की कबूलियत पैदा होगी साडे अंदर, उन्ना ही खुदा नूं तुसी पसंद आओगे। मैं नहीं कहता कि तुसी हद होगे, अल्लाह माफ करे जालिम बन जाओ, मुतकबर बन जाओ, तो गुनाह शेर हो जाओ, नहीं गुनाह भी होंदा है लेकिन नाल आइज़ी भी होनी चाहिए, इस्तग़फ़ार भी होनी चाहिए, ठीक है। बंदे को गुस्सा भी आंदा
नाल ही माफी का भी दरवाजा खुला है। अल्लाह ताला माफ कर दे, मेरे को गुस्सा आया और बंदा तो माफी भी मांग लेंदा। इसलिए मेरी तो तबीयत है सही गल, साडा तो खलीफा भी खुद नहीं, पहला खलीफा मेरा तो अक्सर माफिया मांग लेना सी। मैं फलां बंदे दा अगर दो दिल दुखिया तो मैं माफी मांगना। खुतबे विच दरसे कुरान दे विच इंसान के फलां बंदे दा खत आया, उन्हें लिखा है कि तुसीं मरासियां दी मिसाल दित्ती सी, इत्थे मरासी है वो बड़ा शिकायत कर रहा है कि मैं बड़े पिंड रहता। उस अनैतपुर पटियाला के पिंड नूं सारे नूं माफी मंगनी पई सी और उन्होंने रो के खुद भी किया सीगा कि मैंने ओदे उत्ते नहीं सी लतीफा गया ना कि दुनिया ही मशहूर लतीफा ना सही मतलब थोड़ी किसी गरीब दी तुसी तौल लानी शुरू कर दे। 6.5 इंच 2 इंच का जबरदस्त टोपा के या पिछला हिस्सा एक बराबर है कि टोपा जरा मोटा है, मेरा टोपा मोटा है तो पिछों पतला है, तेरा की टोपा भी ते लौड़ा या पिछला एक बराबर है या टोपी जरा मोटी है। टोपी मैनू ना पतली बड़ी चंगी लगती है, जरा चुंझ बनी। जो टोपा मोटा हो ना वो बैन तो बढ़ता बड़ा मुश्किल है पाने च। मेरा तो ना बड़ा मसला बनाता नारा जरा ना अगों हो ना लौड़े की चुंझ बड़ी हो टोपी की, यानी पिछों मोटा हो लौड़ा पिछों मोटा हो लौड़ा तो अगों पतला हो, वो बड़ा सोहना लौड़ा होंदा। 6.5 नेड़े उम्र भी। हाँ जी, अच्छा मुफ्ती साहब ये कोई बात सजा तजवीज करे ना जी इनके बारे में। आपने ऑडियो भी एक तो जाली है, इन मुरब्बियों की कुछ सजा तजवीज करें और मिर्ज़ा कादियानी की भी सजा तजवीज करें, हकीम नूरुद्दीन की भी सजा तजवीज करें, बशीरुद्दीन महमूद की भी सजा तजवीज करें। आपने जल्दी करें, ऐलान करें सजा। जो इस ब्रोड पे होस्ट सजा उनको चाहिए था ये म्यूट करना चाहिए, सजा बताइए कौन सी है, म्यूट करना इनकी चाहिए। सजा क्या होनी चाहिए आपके नजदीक बताइए। गलीज तरीन ऑडियो चलाई, गलीज तरीन हो गई है, किसका लगा दिया कार की गल है तो गलीज तरीन हो गई है, नाम लिख दिया जाए तो क्या ये आप हो गए? हाँ जी, इसी ऑडियो के चीजों को छुपाने के लिए मौलवियों के ऊपर डालते जाओ, मौलवी ये करते हैं, मौलवी ये करते हैं, तो ये और घर में तुम जो मर्जी करो। क्या कह रहे हैं, ये तो अपनी बेटियों अपने बेटों के साथ तुम ज़िना कार्य करते हो। आपने ऑडियो वो चलाई जो आपकी वो चलाई है, जो आपकी अपनी नियत है, वही ऑडियो चलाई आपने। अब वो गंदी बन गई है। आपको मैं लूट के ये तो रूहानी बातें थी, ये तो रूहानी बातें थी तुम्हारी, अब ये गंदी हो गई है। हैं जी, सजा बताइए ना, सजा कौन सी होनी चाहिए इनके बारे में। अस्सलाम वालेकुम, वो चले गया नहीं यदि फ्रांसी करवा रहे मिर्जा निदा नसर की लगाएं। आवाज आ रही है मेरी शाह साहब? आ रही है, शायद कॉल आ गया नहीं। मेरा दिल यार मैं सोना टाइम हो गया बहुत, ते मैं बराड़ बंद करनी, शाह साहब आ जाते। ठीक है जी अहमद है, तुसा बराड़ बंद करनी है ते कर सकते हो तुसी। शाह साहब 11:30 हो गए जी, ते तां से ना। हाँ हाँ बिल्कुल ठीक है, अपने भाई काम काज का भी हिसाब रखना है। ओके ओके, अल्लाह हाफिज़। अल्लाह हाफिज़।